भैया कुछ काम हे, काकरो से हो नहीं पात। एके झन दिखत हे, क्रांति सेना, हो जाही का? अइसे काबर हे भैया? दाई के अपमान करने वाला खुल्ला किंजरत हे अउ अपमान बर हमन लोकतांत्रिक ढंग से आंदोलन करत हन। ये पुलिसिया सरकार, पुलिसिया दमन अउ ये सरकार के दमन नीति अब छत्तीसगढ़ में बर्दाश्त नहीं किया जाए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लड़े मरे बर निकले, काकर बर? अपन लोगन बर। काबर छत्तीसगढ़िया मन के कोनो आज के डेट में माई बाप नहीं हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के फलाना भैया जिंदाबाद, ये नहीं सुना, कभी भी नहीं सुना कि अमित बघेल जिंदाबाद या अजय यादव जिंदाबाद। हम अपन जिंदाबाद ला छत्तीसगढ़ महतारी की जय में देखथन। जब छत्तीसगढ़ महतारी के जिंदाबाद होथे, तो एक अलग से कॉन्फिडेंस आथे कि जेन काम ला कोई नहीं करे, तेन काम ला हम करके देबो। छत्तीसगढ़ में कई प्रांत प्रांत के रहइया मन हे, त ओमन बोलथे, "एमन यार बहुत बड़े गुंडा हवे।" अब जैसे मोर बाप, वैसे मैं, गुरु बाबा बालक दास, शहीद वीर नारायण सिंह, ये हमर मन के पुरखा, हमर मन के सियान, हमर मन के ददा, तो वो तेवर तो रही ना। छत्तीसगढ़िया मन में एक खास बात हे, जतना गर्मी हे, ओतना सीधा, ओतना मया घलक हे। त सीधा मन ला लौठी काबर पकड़ाथे? जब खेत जथन नहीं, त हमर गोड़ में बिच्छू डंक मारथे, सांप चाबथे, त वइसनहा बिच्छी अउ सांप ला खेदारे बर वो लौठी हमन अपन भाई मन ला धराए। अच्छा, आज जो सांप बिच्छू हे, वो यहाँ के नेता, रसूखदार मन हवे का? ओकर बहुत सारा परिभाषा हे। हमन चाहत रहेन कि छत्तीसगढ़िया नेता मन सीएम के गद्दी में बैठे, काबर 15 साल लगातार रमन सिंह ह हमर मन के मुड़ी में बैठे रहिस। तो लगातार 15 साल तक के छत्तीसगढ़िया मन के दुर्दशा निरंतर जारी रहिस। भूपेश बघेल के भी सपोर्ट करेन कि कोई तो बैठे जेन बचा ले, काबर हमन ला तो बैठना नहीं। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन तो किरिया खा के निकले रहेन अउ किरिया ला टोरे ल परिस। जब मुख्यमंत्री के रूप में भूपेश बघेल बैठे रहिस, कुछ महीना के अंतराल में भूपेश बघेल जी एक फरमान जारी करिस कि जतना सरकारी भुइयां हे, ओला बेचे जाही। यार, सरकारी भुइयां बेचे जाही? ये भुइयां तो छत्तीसगढ़िया के हे, ये भुइयां ला कइसे बेच दी? तब हम जोरदार विरोध करेन, पुतला जलाएन, जिला जिला में, खंड स्तर में जाके ओकर विरोध करेन, जोरदार विरोध करेन। कोलर में कोरोना काल में 270 लइका छत्तीसगढ़िया मन ला निकाल के बिहार अउ उड़ीसा के लइका मन ला लान के कोरोना काल में भर दिस। आन प्रदेश के लइका मन आके वो फैक्ट्री में काम करे, त हमन तो करन नहीं देन, गेट में बैठ जाबो, देखथन एकर फैक्ट्री कइसे चल। तो बहुत मान मनौवल के बाद में 270 झन के फिर से नौकरी लगिस अउ मोला मिलिस 6 महीना 6 दिन जेल। कइसे रहिस जेल यात्रा? हमन ला लगय, हमी मन स्वतंत्रता संग्राम सेनानी अन का, अइसे कि वो रहय ड्रम, ओला अइसे खोवय, खोए के बाद ओमे इल्ली मन, ओमे उफलाय इल्ली मन, तहान वो इल्ली ल अइसे झार के निकाल के फेंकय, ओकर बाद उही साग ला हमन ला दय। गोपी साहू ला करिया दाल बहुत मिठाय, एक दिन करिया दाल ला खावत रहिस, मुसवा लेड़ी रहिस। ये जो भैया वीडियो हे, आप मन मुख्यमंत्री ला कुटबो करके कहत। अब युवा मन चेत गे हे, जाग गे हे, अब मुड़ी फोड़े ल पड़ही, फोड़बोन, विष्णुदेव साय ल कुटे ल पड़ही, वहू ल जा कुटबोन। कि भाई मोर बाप के साथ में अपमान होही, फिर तो गर्दन कट जाना मंजूर हे, पुरखा देवता के अपमान सहना मंजूर नहीं हे। ओकर हाथ में हमन छत्तीसगढ़िया मन मिल के ये पावर ला धराए हन, लेकिन आज भी हमन दुखी हन। तब अंतस ह इतना पिरा गे, मैं जब बोलेंव ना मुख्यमंत्री ल कूट दूहूं, मैं अपन आपा में नहीं रहेंव। छत्तीसगढ़ में अब दारू भट्टी कोई लइका मन ह जाए 16 साल के नीचे, तो ओकर से कार्ड नहीं मांगे, आधार कार्ड नहीं मांगे, लेकिन किसान मन मूलभूत चीज ले बर भी जाही, तो ओकर मन से दुनिया भर के कार्ड मांगथे। रोहित भाई, मैं बताना चाहता हूँ, जब खातू माटी ले बर सोसाइटी में हमर किसान मन जाथे ना, तो ओकर मन से आधार कार्ड मांगे जाथे। ये कंडीशन हे। लेकिन ये निकम्मा सरकार 67 ठिन दारू भट्ठी खोल दिस। मैं ये सरकार ला कहना चाहत हूँ, हमर खनिज के पैसा कहाँ जावत हे? आप सभी मन ला जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप मन देखत हो अपन फेवरेट पॉडकास्ट शो, और मैं आपके शायद फेवरेट होस्ट भी हो सकत हूँ भविष्य में। और आप मन जैसे बहुत ज़्यादा दुलार भी देत हो, तो मैं रोहित सोनी, आप मन जानत भी हो। आज के जो हमर गेस्ट हवे, हमन डेली देखत रहथन, स्क्रॉल करत रहथन कमेंट सेक्शन में, वहाँ भी बहुत डिमांड उठत रहिथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना से आप मन एक शख्स ला बुलाओ, जेन हा वैसे भी नेता मन के ऊपर धावा बोल देथे, अब आप मन जानत हो कोन हे। सबसे पहली तो अमित बघेल भैया हे, वो तो हमर पॉडकास्ट में वैसे भी आके अतका ज़्यादा दहाड़ दे हे कि नेता मन के ऊपर भी कहीं ना कहीं सवाल उठ गए हे। लेकिन जो दूसरा शख्सियत हवे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मुख्य स्तंभ हे, ऐसे मैं शख्स से आप मन ला रूबरू कराना चाहत हूँ और ओकर नाम हे डॉक्टर अजय यादव जी, जेन ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अभी अध्यक्ष हे और संगठन ला संभाल के रखे। त पूरा पॉडकास्ट में हमन जानबो सबसे पहली तो संगठन के बारे में। एक चीज अउ हे जेमा हमन सबसे ज़्यादा रोशनी डालबो कि छत्तीसगढ़िया मन ला, जो सीधा साधा छत्तीसगढ़िया मन हे ना, ओला तब्दील करके अब लाठी डंडा पकड़ा दे गे हे। काबर पकड़ाए हे? काबर परदेसिया मन के बात चलत हे? काबर नेता मन के ऊपर जो सीधा वार करथे, वो काबर करथे? ये सब चीज ला आज पॉडकास्ट में जानबो। पूरा पॉडकास्ट आप मन जरूर देखो। सबसे पहले हमन स्वागत करबो अजय यादव भैया के। भैया, बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़, आपके चैनल के सब्बो देखइया ला जोहार छत्तीसगढ़। हाँ। अउ आप मोला बुलाए, ओकर बर धन्यवाद। भैया, शख्सियत हे तो बुलाएच ला पड़ही, काबर कि अभी जो धूम चलत हे वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ही चलत हे। हर मामला में कोई भी नहीं हे, सब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पीछे में पड़त हे। कि सबसे पहले तो बता दें तो भैया, अनफिल्टर्ड पीएस शो हे, एमे अगर कुछ भी ऊंच नीच भी अनऑफिशियल होही त सब अनफिल्टर्ड जाही। लेकिन जैसे हमन सुनथन कि कोई मामला हे, मोला भी कई झन फोन करथे, अमित बघेल भैया के पॉडकास्ट ले हों त, कि भैया कुछ काम हे, काकरो से हो नहीं पात हे, एके झन दिखत हे, क्रांति सेना, हो जाही का? ऐसे काबर हे भैया छत्तीसगढ़ में? जो आप बात करत हो कि काकरो से हो नहीं पाए, सबसे हो जाही, आपो से हो जाही। करे के जेन जज्बा हे ना, वो पैदा करे ल पड़थे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लड़े मरे बर निकले, काकर बर? अपन लोगन बर, छत्तीसगढ़िया मन बर, हे ना? काबर छत्तीसगढ़िया मन के कोनो आज के डेट में माई बाप नहीं हे। हमन फलाना नेता के जिंदाबाद करबोन, फलाना पार्टी के जिंदाबाद करबोन, छत्तीसगढ़िया मन। लेकिन जब छत्तीसगढ़िया ला काम पड़थे, तो वो पार्टी नहीं आए और वो नेता नहीं आए। हर जगह धोखा खाथन। अउ हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के फलाना भैया जिंदाबाद, ये नहीं सुनव, कभी भी नहीं सुनव कि अमित बघेल जिंदाबाद या अजय यादव जिंदाबाद या यशवंत वर्मा जिंदाबाद या गोपी साहू जिंदाबाद या कंचन मानिकपुरी जिंदाबाद या शिवेन भैया जिंदाबाद, बिल्कुल नहीं। हम अपन जिंदाबाद ला छत्तीसगढ़ महतारी की जय में देखथन। हम अपन जिंदाबाद ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिंदाबाद में देख लेथन। सख्त मनाही हे कि हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना में फलाना भैया जिंदाबाद करे जाए। तो जब छत्तीसगढ़ महतारी के जिंदाबाद होथे, तो एक अलग से कॉन्फिडेंस आथे। वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लइका मन उतना उमंग, उतना उत्साह के साथ में छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाथे, तब हमर अंदर में एक आत्मविश्वास जगथे कि जेन काम ला कोई नइ करे, तेन काम ला हम करके देबोन। ओकरे परिणाम हे कि आज छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला पसंद करत हे। छत्तीसगढ़िया मन ला एक फेथ हे, एक उम्मीद हे, हे ना? विश्वास ये पाए के कि ये मन बेबाकी से बोलथे कोई बात ला। अउ उम्मीद ये पाए के कि इहिच मन हे, जेन मन कलेक्टर, एसपी, टीआई तो छोटे रैंक होगे, टीआई कना भी जाके हमर छोटे-छोटे सेनानी भाई मन जाके भिड़ जथे, लड़ लेथे, बोल लेथे, एकर काम ला कर, काबर नहीं देखत हस, काबर एकर एफआईआर नहीं होत हे। हमू मन एसपी कना जाके बात कर लेथन, निर्भीक होके लेग जथन, बात करथन, काम हो जथे, करथे अधिकारी मन। ते पाए के उम्मीद हमर मन से ज्यादा हे। सवाल शुरू करे से पहली एकर बर चर्चा करत हन कि जैसे छत्तीसगढ़ में कई प्रांत-प्रांत के रहइया मन हे, त ओमन बोलथे, "इमन यार बहुत बड़े गुंडा हे, छत्तीसगढ़ी गुंडा हे," ऐसे कथे। गुंडा हमन नइ रहिबोन त कोन रही? भाई, मैं अपन बाप के बेटा हूँ, है ना? अब जैसे मोर बाप, वैसे मैं। ते बर भाई, जेन डीएनए वो कहाँ जाही? त मोर पुरखा मन कोन रहिस? गुंडाधुर, है ना? गुरु बाबा बालक दास, शहीद वीर नारायण सिंह, ये हमर मन के पुरखा, हमर मन के सियान, हमर मन के ददा, हमर मन के बाप। तो वो तेवर तो रही ना, कहीं ना कहीं खून उबाल तो मारही। वो खून उबाल मारत हे अब छत्तीसगढ़िया मन के। एक ठिन समस्या रहिस छत्तीसगढ़िया मन के अंदर में, कहीं शेल्टर नहीं मिलत रहिस। कोई बचाने वाला, कोई ओकर पक्ष में खड़े होने वाला। बाकी छत्तीसगढ़िया मन के खून में भी ओतनी गर्मी हे, जेन आन प्रदेश के लोगन मन में गर्मी हे, जेन विश्व के दूसर मन के अंदर में गर्मी हे। छत्तीसगढ़िया मन में एक खास बात हे, जतना गर्मी हे, ओतना सीधा, ओतना मया घला करथे। त सीधा मन ला लौठी काबर पकड़ाथो भैया? हाँ। का होथे भाई, हमन खेत खलिहान के रेंगइया अन, है ना? अउ जब खेत जथन नहीं, त हमर गोड़ में बिच्छू डंक मारथे, सांप चाबथे, त वइसनहा बिच्छी अउ सांप ला खेदारे बर, हकाले बर, मारे बर, वो लौठी हमन अपन भाई मन ला धरायन। अच्छा, आज जो सांप बिच्छू हे, वो यहाँ के नेता और कई जैसे रसूखदार मन हवे का? ओकर बहुत सारा परिभाषा हे। हाँ। एक एक परिभाषा ला गिनात रहूं तो टाइम लगही, हाँ। है ना? छत्तीसगढ़ शोषित काकर पाय के? जेकर पाय के शोषित हे, जेन क्षेत्र में, वो ह हमर बर सांप ढेरू हे, ये मान के चल सकत हो आप। ओके, तो भैया, अभी पॉडकास्ट के मेन जो परिदृश्य हे, ओकर में जाबो हमन। जो संगठन के उद्देश्य हे, जी। स्थापना के, कब संगठन बनिस हवे, थोड़ा से विस्तार से बताओ। संगठन बनिस 2015 में, है ना? संगठन के उद्देश्य रहिस हे कि हमर छत्तीसगढ़ में व्यापार हमर नहीं हे, रोजगार हमर नहीं हे, उद्योग हमर नहीं हे, साथे साथ राजनीति में हमन बहुत कच्चा हन। जब हम 2015 में छत्तीसगढ़िया क्रांति सेना बनाएन, ओकर पहली स्वाभिमान मंच रहिस हे ताराचंद साहू जी के। मैं वहू में जुड़ के काम करे रहेंव। ताराचंद साहू जी के जेन छत्तीसगढ़ियावाद रहिस हे, ओकर से मैं काफ़ी प्रभावित रहेंव, ओला अपन गुरु मानत हौं। ओकर गुजर जाए के बाद बहुत परिवर्तन आइस। हमर छत्तीसगढ़िया जेन छत्तीसगढ़ी ला जियत रहिस, जेन छत्तीसगढ़ियावादी मन रहिस हे, ओकर मन कना भविष्य ह कहीं दिखत नहीं रहिस। कोई भाजपा में जाए, कोई कांग्रेस में जाए। तब हमन सोचेन कि हमन काय करिन, चूँकि अंदर में आगी त लग गे रहिस हे, अउ वो आगी पानी डारे में बुझावत भी नहीं रहिस हे, गुंगवावत रहिस हे। ताराचंद साहू जी के जाए के बाद अंदर में गुंगवावत रहिस, तो फिर चर्चा चलिस कि नहीं, अब छत्तीसगढ़िया युवा मन ला एक होए ल पड़ही, काबर कि जतना हमर नेता मन रहिस हे, वो मन सब सियान हो जाए। अब ताराचंद साहू जी भी आइस तो मोर ख्याल से 65 प्लस रहिस हे वो। अजीत जोगी जी भी आइस, तो वहू ह लगभग 70 प्लस रहिस। अब ओकर मन के होश अउ हमर मन के जोश, ओमन जेन रद्दा देखाए, चाहे ताराचंद साहू जी, चाहे अजीत जोगी जी, ओकरो मैं बहुत सम्मान करत हौं। हमन ला बलाए रहिस हे अजीत जोगी जी, आवव, हमर संग जुड़व, हमर संग मिल के काम करव। हम बोलेन, जोगी साहब, हमन तो पहिली ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना बना डरेन, अब एला टोर के फेर आपके साथ आबोन, तो फिर लइका मन के वो जेन विश्वास हे, वो डोलही। हम आपके समर्थन पूरा करथन। जब आप ला लगही, रात के 2 बजे लगही, आप रात के 2 बजे हमन ला आरो करहू, हमन आपके सेवा में हाजिर रहिबोन। अउ आप छत्तीसगढ़िया मन बर काम करव, आप छत्तीसगढ़िया हो, हमू मन ला अच्छा लगही, अउ हमरो सहयोग करहू। जब हमला जरूरत पड़ही, त हम आप ला आरो करबोन, आप ला जरूरत पड़ही, त आपके आरो करबोन। ये तमाम बात हमर साहब से होइस। अउ एक बात हमन ला लगिस, जेन बात ला हमन साहब ला बोलेन, साहब, आपके चारों मुड़ा उही गैर छत्तीसगढ़िया मन झूमे हे, तेकर से थोड़ा सा हमन ला तकलीफ हे। तो साहब बोलिस कि मोला राजनीति करना हे, अउ राजनीति में चूँकि छत्तीसगढ़ में सब झन हे, तो सबके संग लेना मोला पड़ही। तो हम बोलेन, ठीक हे भाई, जब आप ला जरूरत पड़ही, तो हमन ला आप आरो करहू, अउ जब हमला जरूरत पड़ही, तो राजनीतिक रूप से आप ह संग दो। तो ये तालमेल रिहिस हे, अउ हम बकायदा जोगी जी के सम्मान करन। जोगी जी जब जब लगय, जोगी जी हमन ला फोन करके बला लय, हमन जावन, मिलन, बातचीत करन, कोई विषय रहय तो ओला हमू मन पूछन। वहू बोलय कि कइसे अमित, कइसे अजय, काय करना चाहिए। ये सब जोगी पार्टी बने के बाद के बात है? जोगी जी के पार्टी बने के बाद के बात है, है ना? तो वो विषय में बात होवय। अब चूंकि साहब तो अधिकारी भी रिहिस, है ना, तो ओकर तजुर्बा हमन ला मिलिस, वो हमन ला बहुत सारा रद्दा देखइस कि नहीं, तुमन ला ऐसे करना चाहिए। अउ जेन बात ला मैं कहेंव कि हमन कहेन, "जोगी साहब, आपके इर्द गिर्द में बहुत झन गैर छत्तीसगढ़िया है," तो वो बोलिस, "नहीं, ठीक है, तुम्हरो रद्दा ठीक है, है ना, लेकिन मैं जेन सोचत हूँ, मैं जेन देखत हूँ, वो कुछ अउ है।" तो हम बोलेन, "ठीक है, आप जो देखत हो ओकर," लेकिन हमन ला ओकर सानिध्य अउ मिलना रहिस, ओकर से अउ सीखे के हमन ला आवश्यकता रहिस, जेन अधूरा रहि गे। तो ओकर देखे के जेन दृष्टिकोण रहिस हे, स्वाभाविक है रोहित भाई, दृष्टिकोण अलग-अलग लोगन के होथे। मैं आप ला जेन नजरिया से देखत हूँ, मैं आप ला जेन दृष्टिकोण से देखत हूँ, आपके चेथी मोला नहीं दिखे, आपके चेहरा दिखत है। आपके चश्मा में अगर कोई दाग है तो ओला मैं देख सकत हूँ, लेकिन आपके चेथी में कोनो कीरा रेंगत होही, तेला मैं नहीं देख सकत हूँ। जोगी जी वो जगह में बैठे रहिस हे कि वो पूरा के पूरा मनखे ला ऊपर में बैठे रहिस, वो ऊपर से देखय, तो स्वाभाविक है कि ओकर अनुभव, ओकर बात अलगे रहिस। बात ला छेड़े हो तो मैं भी पूछ देता हूँ जी। कि जैसे जोगी जी बोलिस हे कि गैर छत्तीसगढ़िया मन के भी आवश्यकता है राजनीति करना है, त आप मन ला ऐसे नहीं लगे कि एकर मन के भी सपोर्ट जरूरी है चुनाव के समय में? हाँ, ये बात ला मैं हल्का सा टच करे रहे हूँ। हाँ। कि जोगी जी बोलिस, त हमन अड़ गे रहेन जोगी जी कना। ठीक है गा, तैं ये बात ला बोलत जरूर हस, लेकिन हमन छत्तीसगढ़िया मन बर ही बात करबोन। जब बात करबोन छत्तीसगढ़िया मन बर, हमन छत्तीसगढ़ियाच मन से वोट मांगोन, हमन वोट घला नहीं मांगे बर जान। अगर मान लो कभी ऐसे जरूरत पड़ गे तब, हालांकि हमन किरिया खाए रहेन कि हमन राजनीतिक संगठन नहीं बनान। अउ तोर बर जब वोट मांगे बर जाबोन या कोनो छत्तीसगढ़िया मन बर वोट मांगे बर जाबोन, तो हम बिल्कुल गैर छत्तीसगढ़िया मन करा नहीं जान, छत्तीसगढ़िया मन करा गोहराबोन कि फलाना भैया ल वोट दे दें, वो फलाना भैया हमर छत्तीसगढ़िया होना चाहिए। तो हम वोट मांगेन, हम वो समय वोट मांगेन जोगी जी बर, हम वो समय वोट मांगेन भूपेश बघेल बर। कहीं कहीं भूपेश बघेल ला भी लगिस, वो अपन लोगन से कहवइस कि यार, महूँ छत्तीसगढ़िया हूँ, छत्तीसगढ़िया मन बर मदद। तो हमर मन के विजन इही रहिस हे, जब हम ये संगठन के निर्माण करेन, तो हमन ये कहेन कि हमन ला गद्दी में नहीं बैठना है। हमन अगर गद्दी में बैठबोन तो छत्तीसगढ़िया मन ला ये लगही, हम जब वोट मांगे बर जाबोन या हम राजनीतिक दल बनाबोन तो छत्तीसगढ़िया मन ला ये लगही कि ये दे, यहू मन ला राजनीति करना है, तेकर पाय के मन ये सब ढोंग करत हे। हमन चाहत रहेन कि छत्तीसगढ़िया नेता मन सीएम के गद्दी में बैठे, काबर 15 साल लगातार रमन सिंह हा, उत्तर प्रदेश प्रतापगढ़ के रमन सिंह हा हमर मन के मुड़ी में बैठे रहिस, है ना। 15 साल सीएम के कुर्सी में बैठे रहिस, तो लगातार 15 साल तक के छत्तीसगढ़िया मन के दुर्दशा निरंतर जारी रहिस हे, है ना। छत्तीसगढ़ के संस्कृति ला खत्म करना, छत्तीसगढ़िया युवा मन के रोजगार कति चेत नहीं करना, छत्तीसगढ़िया लइका मन के स्कूल, जेमे पाँचवीं अउ आठवीं बोर्ड ला खत्म करना, शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल रहिस, ओला खत्म करना। तो हमन कई बार आवेदन करेन, निवेदन करेन कि भाई, पाँचवीं आठवीं बोर्ड के जेन परीक्षा होथे, आप ओला वैसने चालू रखो जैसे हमन करेन, नहीं तो हमर आने वाला पीढ़ी कमजोर हो जाही। लेकिन ये कति ध्यान नहीं दिस। एकर मन के सोझे समझे साजिश रहिस कि छत्तीसगढ़िया मन ला कमजोर करना है। ओमे ओमन कामयाब होइस। आज छत्तीसगढ़िया मन जेन बुलंदी पे होना चाहिए, वो मन नहीं है। ओकर मुख्य कारण रहिस जेन 15 साल रमन सिंह शासन करिस अउ छत्तीसगढ़िया मन के चेत नहीं करिस। त आप मन जो जोहार छत्तीसगढ़ पार्टी बना हो, ओकर मुख्य उद्देश्य का है? काबर ओकर संस्थापक, जो स्थापना करे गे रहिस हे, ओकर पीछे यही कारण रहिस का कि छत्तीसगढ़िया मन शोषित होथे? हमन ला ये लगे रहिस हे, वो लय टूट गे रहिस, कड़ी टूट गे रहिस हे। हमन ला ये लगिस कि हमन कोनो छत्तीसगढ़िया ला मुख्यमंत्री गद्दी में बैठारबोन, तो वो छत्तीसगढ़िया मन के चेत करही। काबर ये गैर छत्तीसगढ़िया हे, रमन सिंह जी गैर छत्तीसगढ़िया रहिस। तो हमन सोचेन कि अब कोन, तो कांग्रेस दिखिस हमला अउ जोगी जी दिखिस, ये दो झन हे। ये दोनों में अगर कोई मुख्यमंत्री बनत हे, काबर कि हम जोगी जी के कार्यकाल देखे रहेन, 3 साल, बहुत छोटे कार्यकाल देखे रहेन, लेकिन जो जोगी जी के बात रहा है, ओला समझेन। भूपेश बघेल के जेन कार्यकाल रहिस हे, मतलब कांग्रेस में वो अध्यक्ष बनिस, अउ अध्यक्ष बन के बेखौफ छत्तीसगढ़िया मन के बात करे, छत्तीसगढ़िया मन बर लड़े, छत्तीसगढ़िया संस्कृति बर बोले, त हमन ला लगिस कि ये मन पुख्ता आइटम हे या पुख्ता नेता हे, जेन छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के गद्दी में बैठही तो छत्तीसगढ़िया मन बर बूता करही। तो हमन चाहत रहेन कि कोई भी, या तो जोगी जी बैठ जाए या तो भूपेश बघेल बैठ जाए, लेकिन एक बात हो गई। उही दरमियान पेपर में खबर चलिस कि जोगी जी अगर पूरी सीट नहीं लाते तो भारतीय जनता पार्टी के साथ मिलके सरकार बनाएंगे। ये खबर चलिस पेपर में, बहुत बड़े बड़े हेडलाइन चलिस। तो सब झन जोगी जी के पक्ष में रहिस, लेकिन वो जो मूवमेंट है, वहाँ से फिर से माइनस में जोगी जी के पार्टी, जेन जोगी कांग्रेस बने रहिस हे, वो माइनस में जाना चालू होइस। अउ कांग्रेस ला ओमे फिर लोगन के जेन मत हे, वो कांग्रेस के तरफ रुझान बढ़िस अउ कांग्रेस ह बहुत ज़्यादा वोट लेके सत्ता में बैठिस। तो हमू मन फिर जब देखेन कि चलो अब ये दिखत हे, तो जोगी जी के साथ में हमन भूपेश बघेल के भी सपोर्ट करेन कि कोई तो बैठे जेन बचा ले, काबर हमन ला तो बैठना नहीं है। हमन तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन तो किरिया खा के निकले रहेन, हमन ला राजनीति में जाना नहीं है, हमन ला कोई राजनीतिक दल के गठन नहीं करना है, हम किरिया खाए रहेन। अउ किरिया ला टोरे ल परिस। काबर टोरे ल परिस? जब मुख्यमंत्री के रूप में भूपेश बघेल बैठे रहिस, तो अमित बघेल जी बोलय, "अरे, बहुत जोरदार नेता है, छत्तीसगढ़ियावादी है, छत्तीसगढ़िया स्वाभिमान यात्रा निकाले रहिस हे, अउ छत्तीसगढ़िया मन के बात ला मुखरता से रखथे।" हमन खुश हो गेन। ओकर बाद जब कांग्रेस आइस सत्ता में, भूपेश बघेल जी मुख्यमंत्री बनिस, नरवा गरवा घुरवा बारी किहिस, हमन गदगदा गेन एकदम। अरे वाह, ये तो हमरे बात ला कहाथे, घुरवा के बात ला कहाथे, इही हरे छत्तीसगढ़िया बेटा। हमन ला शुरू में लगिस कि हमर फैसला जेन हे सही गिस, छत्तीसगढ़िया मन के जेन तो ओकर समर्थन करे रहे हो कांग्रेस के आप मन? समर्थन वैसे नहीं करे रहेन कि खुल के कांग्रेस के समर्थन, हमन चाहत रहेन, अउ मोर व्यक्तिगत वोट पड़े रहिस। तो आप मन के तो खुदे पार्टी रहिस हे, तो कैसे? नहीं, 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 वो समय हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी नहीं बने रहिस। 2023 में, 23 में बने। सामने लड़े। मैं ये जो बात करत हूँ, 2018 के बात करत हूँ। तब रमन सिंह के जो दमनकारी नीति रहिस हे, है ना, रमन सिंह के जो सरकार रहिस हे, ओमे अलग-अलग टाइप के तिहार माने वो ह, कभी मोबाइल तिहार, तो कभी नोनी मन बर साइकिल तिहार, अलग-अलग तिहार माने वो समय में। फिर झलियामारी कांड, अखफोड़वा कांड, ये सब होए रहिस ओकर शासनकाल में। दुखी हो गए रहेन हमन, कोई तो बचा ले, ऐसे लगत रहिस हे। तब उम्मीद के किरण हमन ला जोगी जी अउ भूपेश बघेल मिलिस। तो भूपेश बघेल जी पहुंच गए वहां गद्दी में। मोला लगथे जोगी जी पहुंच जतिस, लेकिन वो जो एक लाइन पेपर में बड़े-बड़े छप गए कि जोगी जी, तो ऑलरेडी हमन भाजपा से परेशान रहेन। ओकर बाद एक लाइन चल गए मीडिया के बड़े-बड़े अखबार में, बड़े-बड़े लाइन कि जोगी जी भाजपा के साथ जाएंगे। तो यहाँ पे जोगी जी पिछड़ गए और भूपेश बघेल जी मुख्यमंत्री के गद्दी ला पा लिस। अब नरवा गरवा घुरवा बारी के बात करिस, हम खुश होएन। लेकिन कुछ महीना के अंतराल में भूपेश बघेल जी एक फरमान जारी करिस कि जतना सरकारी भुइयां है, ओला बेचे जाही। तब हमर पास में ये बात आइस कि यार, सरकारी भुइयां बेचे जाही, ये भुइयां तो छत्तीसगढ़िया के है, ये भुइयां ला कैसे बेच दिही? नहीं, नहीं, सरकार में चूंकि फंड नहीं है, बजट नहीं है, तो अरे भाई, बजट बर पचासों तरीका है। खनिज है हमर, जेन ला बेतहासा कोड़त जात है, ओमे देखा जाए, ओला गौर करके ओमे बहुत सारा तरीका है जेमे फंड ला इकट्ठा किए जा सके। जमीन ला बेच के कइसे, तो थोड़ा सा मन में रोष आइस। तभो हमन भूपेश बघेल के विरोध नहीं करेन। हमला लगिस कि भूपेश दाऊ के नाक के नीचे में कुछ होवत हे, ये मंत्री मन कुछ प्रोग्राम बनाए होही, भूपेश दाऊ ला पटा ले होही। और चूंकि एक जय सिंह अग्रवाल राजस्व मंत्री रहिस हे, और ये मामला राजस्व के हे, तो हमला लगिस कि ओकर चाल होही और वो हा बेचे बर निकाले। अब प्रश्न ये रहिस हे कि भाई, जेन भी जमीन है रायपुर शहर के अंदर तीर तखार में, बड़े बड़े जमीन है, 1 एकड़, 1.5 एकड़, 2 एकड़, 3 करोड़, 4 करोड़, 5 करोड़ के, तो ये हैसियत के छत्तीसगढ़िया मन नहीं है। 4 करोड़, 5 करोड़ खट ले लान के ले ले जमीन। या छत्तीसगढ़िया मन वैसना जमीन ला हड़प के नहीं रखे, कब्जा करके नहीं रखे रहिस, जेकर कब्जा है वो ले ले। बहुत सीधा साधा छत्तीसगढ़िया, सरल छत्तीसगढ़िया, मतलब खीसा म पैसा नहीं रहय तो भी ओला कोई गम नहीं रहय, कल के चिंता नहीं करे छत्तीसगढ़िया। वो छत्तीसगढ़िया मन कहाँ ले खरीदही? तो खरीदही कोन? गैर छत्तीसगढ़िया। तब हम जोरदार विरोध करेन, पुतला जलाएन, जिला जिला में, खंड स्तर में जाके ओकर विरोध करेन, जोरदार विरोध करेन। यहाँ बात आइस अउ गइस। ओकर बाद भी हमन ला फेथ रहिस हे, हमन ला विश्वास रहिस हे भूपेश बघेल जी ऊपर। ओह हमन ला एक अगला झटका दिस, छुट्टी घोषणा करिस। छुट्टी घोषणा करिस, पहला छुट्टी रहिस हे 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस के। दूसरा छुट्टी रहिस हे छठ के। हमन रमन सिंह के शासनकाल में हमर बहिनी मन कमरछठ के छुट्टी के मांग करय कि भाई हम कमरछठ के उपास रहिथन, मंझनिया पूजा करना रहिथे, महाराज आथे तहान सगरी कोड़ के पूजा पाठ करथन, हमन ला छुट्टी दो। ऐच्छिक अवकाश तक नहीं दे रहिस। प्रदेश के महिला मन के सबले बड़े तिहार अपन लइका मन बर रखथे। कई झन बहिनी मन कर्मचारी रहिस, शासकीय कर्मचारी, लेकिन वो मन ला 15 साल तक के हमर बहिनी मन मांग मांग के थक गे। छत्तीसगढ़ राज हमर मन बर बने हे, जब हमर बर बने हे, त हमर कमरछठ के छुट्टी, हमर लइका मन बर जेन छुट्टी मांगथन, वो छुट्टी आप काबर नहीं देवत हो? लेकिन वो छुट्टी नहीं मिलिस। भूपेश बघेल के भी शासनकाल में वो छुट्टी नहीं मिलिस। ओकर बाद जब हम देखेन कि छठ के छुट्टी मिल गए, तो बहुत ज़्यादा सोशल मीडिया में अउ गरियाएन, अउ जाके भूपेश बघेल के अधिकारी मन ला, अउ भूपेश बघेल से मिलना चाहत रहेन, भूपेश बघेल जी बाहिर रहिस, ओकर मंत्री मन ला बहुत ज़्यादा ट्रोल करेन, बहुत ज़्यादा गरियाएन, बहुत ज़्यादा विरोध प्रदर्शन करेन। तब जाके 4 या 5 दिन बाद हरेली के छुट्टी घोषित करिस। तो हमला अपन छत्तीसगढ़िया लइका ला गद्दी में बइठारे के बाद अपन छुट्टी बर फिर बात मांग करे ल पड़ही, लड़ाई लड़े ल पड़ही, तब जाके भूपेश बघेल जी मन से उतरिस। ओकर बाद बहुत मुश्किल से फिर तीजा के छुट्टी दिस, है ना। छुट्टी बहुत सारा हमन ला चाहत रहेन, लेकिन वो सब छुट्टी नहीं मिलिस। तब जाके हम देखेन, अउ फिर देखेन कि युवा मन के रोजगार के बात कहीं नहीं, जीरो। जतना देखेन ठेकेदारी, हम सोचे रहेन कि मुख्यमंत्री छत्तीसगढ़िया बनही तो छत्तीसगढ़िया बेटा मन ला ठेकेदारी मिलही, कहीं नहीं। फिर वही सिंधी, पंजाबी, गुजराती, मारवाड़ी, जतना सरकारी ठेकेदारी है, चाहे पीडब्ल्यूडी के हो, चाहे हर विभाग में, कहीं एक भी ठेकेदारी में छत्तीसगढ़िया मन नहीं दिखिस, बड़े ठेकेदार। तब थोड़ा सा मन हा कुंठित होइस अउ विश्वास खत्म होइस। ओकर बाद जब हम मांग करेन, हमर लइका मन ला रोजगार दो, हमर लइका मन ला फैक्ट्री मन से निकालत हे, ओ मन ला पुनः से फैक्ट्री में लगाओ, उद्योग में लगाओ हमर लइका मन ला। भाई, जब उद्योग मोर भुइयां में खुले हे, तो वहाँ नौकरी काकर होना चाहिए? मोर लइका के भुइयां में उद्योग खुल गे, अउ मोर लइका अभी भी का उत्तर प्रदेश जाही, का दिल्ली जाही, का हरियाणा जाही, का पंजाब जाही, अउ वहाँ जाके मजदूरी करही? यहाँ तो लात गाली खावत हमन, हमर पुरखा मन छत्तीसगढ़ राज मांगिस, अउ अब फिर छत्तीसगढ़ राज बन गे, तभो मोर लइका मन ला जेन कोलर के घटना होइस, कोलर में कोरोना काल में 270 लइका छत्तीसगढ़िया मन ला निकाल के बिहार अउ उड़ीसा के लइका मन ला लान के कोरोना काल में भर दिस। बिस्किट फैक्ट्री में। बिस्किट फैक्ट्री में, है ना? तो ओकर जोरदार आंदोलन करेन। अउ जाके कलेक्टर के सामने जाके बैठेन, बात करेन कि हमर वो लइका मन ला पुनः से लगाया जाए। अउ खबरदार कलेक्टर साहब, अगर आन प्रदेश के लइका मन आके वो फैक्ट्री में काम करही, त हमन तो करन नहीं देन। गेट में बैठ जबोन, देखथन एकर फैक्ट्री कैसे चलथे। तो बहुत मान मनौवल के बाद में वो 270 झन के फिर से नौकरी लगिस, बिहारी अउ उड़िया मन ला निकाले गिस। वो लइका मन के नौकरी लगिस अउ मोला मिलिस 6 महीना 6 दिन जेल। मोर साथ में मोर दो झन भाई मन ला अउ 6 महीना 6 दिन के जेल लगिस अउ तीन मजदूर भाई मन मोर साथ में, यानी टोटल हमन छः झन गे रहेन। कैसे रहिस जेल यात्रा? बहुत शानदार, बहुत शानदार। हमन ला लगय कि हमी मन स्वतंत्रता संग्राम सेनानी अन का, अइसे कहिके। जब तीन झन रेंगन ना जेल के गलियारा में, तो हमन ला लगय कि अरे यार, शहीद भगत सिंह अइसने रहे होही, है ना, अउ राजगुरु अइसने रहे होही, हमन ला आभास होय। तो बड़ा कठिन दौर भी रहिस हे, चूँकि 2.5-3 महीना तक के मिलना जुलना बंद हो गे रहिस हे। परिवार में ये पता नहीं रहय कि कोनो जियत हे, मोर दाई जियत हे कि नहीं जियत हे, मोर पत्नी, मोर लइका कोन कंडीशन में हे, हमन ला पता नहीं रहय। त ये जैसे बड़े बड़े मन जेल जाथे, त वीआईपी सुविधा रहिथे, हाँ। फोन, खाना पीना, मिलना जुलना, त वो नहीं रहय वैसने का जेल में? ऐसे कुछ नहीं रहिस हे। हाँ। जैसे आम कैदी मन रहय वैसने रहय। हाँ। हमू मन वैसने रहन, हाँ। है ना? भुइयां म सुतन, हाँ। कंबल दे दे दू ठिन, हाँ। एक ठिन ला बिछाना, एक ठिन ला ओढ़ना हे। दू ठिन चद्दर दे दे, एक ठिन ला बिछाना, एक ठिन कंबल के ऊपर में रखना हे, है ना? अउ खाना जैसे आम कैदी मन खाय वैसने खाना हमू मन खाओ। पहले ऐसे जेन सब्जी के वो रहय ड्रम, ओला ऐसे खोवय, खोए के बाद ओमे इल्ली मन, ओमे उफलाय इल्ली मन, तहान वो इल्ली ला ऐसे झार के निकाल के फेंकय। ओकर बाद उही साग ला हमन ला दय। अरे मैं काय बताऊं रोहित भाई, मोर अभी के जिला अध्यक्ष गोपी साहू, जेन दुख ला देखेन तेला बतावत हन। गोपी साहू ला करिया दाल बहुत मिठाय, करिया दाल बन जाय, भारी खुश, "अरे भैया आज करिया दाल बने, अरे मोर बर तो जेल में आज तिहार हे, हाँ, करिया दाल बन जाय।" तो करिया दार के छिलका फोकला फोकला भर रहय, तिही म बड़ा खुश होके खाय भात अउ दार। मोर घर में भारी पसंद हे, मोला बहुत अच्छा लगथे भैया। एक दिन करिया दार ला खावत रहिस, मोला इशारा करिस, "भैया।" "हाँ भाई।" "ये देख तो काय?" देखेंव, अरे, मुसवा लेड़ी रहिस। खावत हे, ओमे मुसवा लेड़ी रहिस। मैं बोलेंव, "चुपचाप एला फेंक, नहीं भाई मन खावत हे, तेन मन नहीं खाय।" कोरोना काल चलत रहिस, बाहर से हमन ला अचार तक नहीं मिलत रहिस। जेन दार, जेन भात, जेन साग रहय ना, उही ला हमन खावन। अउ मैं बोलेंव, "चुपचाप एला फेंक, अउ ते उठ जा, ते नहीं खा सकत, मोला लगत।" तो "हाँ भैया, अब नहीं खवाय।" मैं खाएंव। भाई मन, "कैसे उठ?" "नहीं यार, थोड़ा अच्छा नहीं लगत हे।" वो पूरा थाली ल जाके मढ़ा दिस। तो ये दिन भी देखेन, पेपर आय, तो पेपर सब झन एक जगह सकला जान, जितना 80-90 झन रहेन, वो बैरक में सब झन सकला जान, वो खोलन काय, मृत्यु वाला कॉलम ला। एक पेज, दो पेज, तीन पेज, ये मर गे। तो हमन खोजन कोन ला? अपन परिवार के तो कोई नहीं गे। अरे यार, ये मोर फलाना चिन्हार के। काबर ओकरे माध्यम से पता चले कि कोई मरे हे, कोन जियत हे। तो वो सब झन के आँखी मोर परिवार के कोनो नहीं मरे हे, ये रिहिस। हमन ला बता दे गिस कि अगर तुमन मरहू ना कोरोना में, त डेड बॉडी तुम्हर घर ला नहीं देन, सिर्फ तुम्हर घर में सूचना जाही। ये पता रहिस हमन ला। अच्छा। हाँ। जेल में अगर कुछ हो जाही, हाँ, अगर मैं मर गया तो मोर घर में सिर्फ सूचना जाही कि वो अजय यादव जी रहिस हे, वो कोरोना में निपट गए। डेड बॉडी नहीं मिला हे, हमन सब ला यहीं खत्म कर देबो। ये कंडीशन रहिस हे। बहुत गंदा दिन रहिस हे, मतलब काला पानी ला हमन समझो भोग लेन। भात बस्सावत हे, साग एक के साग, मतलब कटहर बन गे, त वो 20 दिन, 25 दिन कटहर, बिहनिया सांझ, बिहनिया सांझ, ऐसे टाइप के। मतलब सोचो, एक गाड़ी कटहल भर के आए, दो गाड़ी कटहल भर के आगे। गेट में जब कटहल, मीठ कटहल कइसे ममहाथे, तो वो कटहल के स्मेल, हमन सुते रहन, हाँ, पता चल जाए, हाँ, आज कटहल आवत रे गाड़ी में। वो कटहल जब तक, अउ कटहल के बाद कटहल, कटहल के बाद, अउ ओकर बाद रमकेलिया, त रमकेलिया च रमकेलिया, रमकेलिया च रमकेलिया, 15 दिन रमकेलिया चलत हे। करहा, सरहा, कीरा लगे, सब चलत हे। तो आप मन के आसपास जो कैदी मन रहिस हे, त कतक कैदी मन सिरा गे कोरोना में? कुछ याद हे? समथिंग दो झन खतम होए तब, लेकिन वो बताए नहीं ना। ऐसे तो मोर रहत में पांच झन खतम होए रहिस। लेकिन अब वो कोई नहीं बताए कि काकर से खतम होए, कोई पता नहीं चलन दय। जेल में सब झन सुतन, तो सबके मुंह आजू बाजू में रहय। तो एक बार जब परेड लगिस, तो मैं केहेंव, "साहब, कोरोना लगे हे।" अब मोर मुंह, एकर मुंह बाजू बाजू में हे, बिल्कुल 2-2 फीट के पट्टी मिलथे। 2 फीट में मैं सोए हूँ, जस्ट 2 इंच छोड़ के 2 फीट में फिर दूसरा सोए। त साहब, एक फरमान आप जारी कर दो कि एक झन के मुड़ी एती तरफ रही, तो दूसरा के मुड़ी ओकर गोड़ कती रही, तो तीसरा, तो फिर ये वाला बात चलिस कि जेल में बोलिस कि हाँ, ठीक कहत। बाकी सुबह से शाम तक कोरोना के दौर में का करत रहे हो आप मन ह? बस सब एक दूसरा, एक अलग खामोशी रहय, एक अलग सन्नाटा रहय। कोई परिश्रम, मेहनत? अचानक कोई काकरो रोए के आवाज सुनाई दे दूसरा बैरक से। अब मैं ये बैरक में हूँ, चार बैरक बाद रोवत हे कोई। अरे यार, तो पता चल जाए ओकर कोई घर वाला सिरा गे होही। कभी भी, मतलब, सुते हन, रात के रोना चालू, तो पता चल जाए फलाना बैरक में के कोई रिश्तेदार खतम हो गे। ओकर माँ खतम हो गे, बाप खतम हो गे, पत्नी खतम हो गे, बेटी खतम हो गे। बहुत गमगीन, मतलब, कोई एक दूसरा से कोई, मतलब, हाँस के बात नहीं करे। तभो मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन बढ़िया हंसी खुशी बात करन, हा हा ही ही बक बक करन, गाना गावन। कइसे हो यार तुमन, तुमन ला लगे नहीं का? ठीक है यार, जेल में मरना लिखाए रही तो जेल में मरबोन। तो ये भाव लेके हमन चलेन। एक बात बता देना चाहत हूँ, इतवार के दिन कढ़ी मिलय, तो वो दिन हमर मन के तिहार रहय। कढ़ी के साथ में भात अउ कढ़ी मिलय, सादा कढ़ी, हाँ। गोंदली डले रहय अउ भात अउ कढ़ी ल खावन, उही दिन पेट भर के खान। बाकी दिन तो ठीक है, जिए बर खान, वो दिन खाए बर जियन, वो दिन हमन। कोरोना के जेल यात्रा। पी सकत हूँ? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, आप मतलब कोरोना के जेल यात्रा एकर सेती पूछत हूँ कि काबर कोई भी कोरोना के समय के जेल यात्रा ला अपन शेयर नहीं करे हमर मन से, त ये जानकारी मिले ना तो जरूर व्यूअर्स मन ह देखिए कि कोरोना के समय जब एक तरफ सावधानी से सबो मन ह घर से निकलत भी नहीं रहय, वो समय में आप मन के का मजबूरी रहिस हे, जरूर देखिए एला। भैया, जैसे आप मन कहिथो, अमित भैया से भी मैं ये सवाल पूछे हूँ, आप मन से भी पूछत हूँ, छत्तीसगढ़िया जो है, ओकर परिभाषा तो भैया भी बताइस हे कि दिल से छत्तीसगढ़िया होना छत्तीसगढ़िया है। तो आप मन का कहना चाहो, काबर कि चुनाव में तो आप मन ला वोट लेना है ना, तो हर प्रांत के आदमी मन से लेना है। और बाहर में जतका चीज सुनथों, अरे यार, ये लोग ऐसे करेंगे तो इनको वोट हम लोग कैसे देंगे यार, हम लोग का ही विरोध कर देते हैं, हम लोग को गाली देते हैं, मारवाड़ी बोलता है। कई झन कहिथे, "भैया, आप भी तो मारवाड़ी हो, आप कैसे?" मैं बोला, बहुत सारा चीज है। तो मैं सोचे हूँ कि भैया से भी पूछूं कि ये सवाल जो है, कैसे करूँ फिर चुनाव में? अच्छा, सबले पहली रोहित भाई, मोला ये बता, तैं महाराष्ट्र में जाके पूछबे का, मराठी कोन? पूछबे? नहीं, मैं समझ गया हूँ। पूछबे का? ना। नहीं पूछ सकस। गुजरात में जाके पूछबे, गुजराती कोन? या उड़ीसा में जाके पूछबे, उड़िया कोन? नहीं पूछ सकस। तब फिर छत्तीसगढ़ में काबर पूछे जाथे, छत्तीसगढ़िया कोन? नहीं, कारण बता दूँ। जैसे उमन कहिथे कि हमन 50 साल से रहिया हन, ठीक है, कोई कहिथे कि मैं 100 साल से हूँ, तो का मैं छत्तीसगढ़िया नहीं हूँ? तो गैर छत्तीसगढ़िया है का उमन ह, जो 100 साल से यहाँ से रहत हे, 50 साल से रहत हे, वो गैर छत्तीसगढ़िया है कि छत्तीसगढ़िया है? प्रश्न के जवाब मैं प्रश्न से ही दूं। ठीक। अंग्रेज आए रहिस हे ये देश में, है ना? 200 साल राज करे रहे अउ 300 साल व्यापार करे। पहली व्यापार करिस 300 साल, 300 साल व्यापार करे के बाद राज करिस 200 साल, है ना? त वो मन भारतीय हो गे का? नहीं होइस। काबर नहीं होइस? ये बात बहुत बारीक है, एला समझे के जरूरत है। ओमन ये पाए के भारतीय नहीं हो पाइस, काबर? खाए बर ब्रेड लानिस, है ना, पहिने बर कोट, टाई अउ गाउन लानिस, माने बर अपन संस्कृति लानिस, ईसाइयत लानिस ना, देवता अपन लानिस, गॉड, यीशु मसीह, है ना। मोर भगवान ला मानिस का? मोर दार भात ला अपनाइस का? मोर धोती ल पहिनिस का? पहिनिस का? मोर भाखा ला अपनाइस का? जब भी आपस में बात करे, अंग्रेजी में बात करे, है ना। जब भी खाए तो बटर टोस्ट खाए, है ना, बटर ब्रेड खाए। त हर आदमी भारत देश के छत्तीसगढ़िया हो सकत हे। अपन घर में भी बात करे त छत्तीसगढ़ी में बात करे। चीला फरा खाए, बासी खाए, एमन तो हाँसथे। लिटरली मैं बतात हूँ, मैं सुने हों चूंकि, है ना, किथे हमर आगू में त कही छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अउ अपन जब रहिथे ना आपस में, तब किथे मोला नहीं जानत रहिस कि मैं छत्तीसगढ़िया हूँ। अउ आपस में बैठे रहिस, बात करिस, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बासी खाथे हड़िया हड़िया। त मोर बासी गिनहा हे? अरे मैं तो बासी खाथंव, बासी के एकदम ओरिजिनल फॉर्म ला खाथंव, है ना। रात के फिलोए ला, भात ला, बिहनिया बोरे भात ला, बिहनिया बासी खाथंव। तुमन खाथव तेन काय? इडली काय? इडली काय? South Indian dish. बासी ह जब बसिया जथे, ओमे कीरा पर जथे, है ना, खमीर उठथे। डोसा काय? वही है। है ना? ओकर बाद ढोकला काय? खमीर उठाथे ना। आजकल आर्टिफिशियल चीज डाल के ओकर खमीर तुरते उठा देथे। लेकिन खमीर तो उठाथे ना। खमीर उठना मतलब का है? समझ गया। जब बजबजा जथे, तब ओकर इडली अउ डोसा बनथे। तब मोर बासी घिनहा होगे, मोर खान पान घिनहा होगे, मोर बोली भाखा घिनहा होगे, मोर पुरखा मन घिनहा होगे। शहीद वीर नारायण सिंह के तुम अपमान कर देव। संपत अग्रवाल हा अभी बसना के विधायक बने हे। संपत अग्रवाल हा मोर पुरखा शहीद वीर नारायण सिंह जी के मूर्ति ला टोर के कचरा गाड़ी में, नगर परिषद के कचरा गाड़ी में डाल के अंते फेंकवा दिस। वो दंश ला मैं भूल जाऊं? फिर कैसे बेटा हूं यार अपन बाप के? मोर बाप के कोनो बेइज्जती करे अउ मैं वो घूंट ला पी लूं, मरना पसंद करहूं, लेकिन झुकना पसंद नहीं करहूं। मोर बाप के कोनो बेइज्जती करे, मोर पुरखा के, मोर देवता के, मोर भगवान के फोटो ला तुम शौचालय में चिपका देथो। मैं तो कभी अग्रसेन के विरोध नहीं करे हूं, अग्रसेन के बारे में उल्टा सीधा नहीं बोले हूं। तुम प्रेरित करत हो मोला भाई, मोर गुरु बाबा घासीदास के, मोर पुरखा देवता है वो, ओला तुम शौचालय में चिपकाहो। ओकर वो पुस्तक जारी होइस, ओमे कुरूपित देखाहो, ओला एकदम राक्षस कस देखाहो। गुरु बाबा जी के एक ठिन फोटो हे ना, वो फोटो ल काबर नहीं डालत हो? सौम्य चेहरा, चेहरा में तेज हे, लगत हे कि वाकई में कोई संत बैठे। आप वो चेहरा ला नहीं डालत हो, आप कुरूपित चेहरा ला डालत हो। कैसे मोर अंतस में आगी नहीं बरही? कैसे मोर आत्मा नहीं झल्लाही? अच्छा, एक बात बताओ, सिंधी भी छत्तीसगढ़िया होगे, गुजराती भी छत्तीसगढ़िया होगे, बंगाली भी छत्तीसगढ़िया होगे, काबर कि 50 साल से रहत हे ना। अभी पचपेड़ी नाका चौक के नाम ला बदल के संत गेलाराम या गोदड़ी, गोदड़ी, हाँ, है ना, ऐसे कुछ करत रहिस। जब ओमन छत्तीसगढ़िया होगे, तो काबर नहीं आइस हमर पुरखन मन के धराए नाम पचपेड़ी ल तुमन चेंज करत हो कहिके? एको झन बंगाली, एको झन बिहारी, एको झन गुजराती, एको झन मारवाड़ी आइस का? एला बदलना नहीं चाहिए, ये हमर पुरखा के धराए नाम है। आइस का? बदलने वाला तो खुदे छत्तीसगढ़िया रहिस हे। जो प्लान करत रहिस हे, वो तो खुद यहीं के रहिस ना। सरकार छत्तीसगढ़ी, सीएम हवय, जेला आप बोले भी हो कि मैं कूटूं करके, आपकी वीडियो वायरल हो। बात समझो, नहीं, नहीं, एला दोनों ला रिलेट मत करो। हाँ। बात समझो। जोन के जेन अध्यक्ष है, वो सिंधी है, है ना? हाँ। वो चलाए रहिस ये कागज ला, वो अपन कौम बर कितना ईमानदार हे। मैं बिल्कुल ओकर बुराई नहीं करत हूँ, वो अपन कौम बर ईमानदार हे। नहीं, नहीं भैया, मैं अपन पुरखा देवता ला स्थापित करहूँ, वो अपन जोन में ये चलाए रहिसे, अउ एला नगर निगम में भेजे रहिसे, अउ ये नगर निगम में जब गिस तो पेपर में छप गे। भैया, है ना? आप मन के डर के सेती ओमन पीछे हटे हे, ठीक है, लेकिन आप देख सकते हो भाजपा के सरकार है, चाहे वो कहते ना तीन इंजन, ट्रिपल इंजन, एती ओती सब कोती भाजपा, त सब कोती भाजपा तो वही मन तो करत रहिसे। तो मुख्यमंत्री भी तो छत्तीसगढ़िया ही है, आदिवासी मुख्यमंत्री है। अपन पहली के लाइन छूटे रहिस, ओला मैं सुरता देवावत हूँ। हाँ। मैं चाहत रहे हूँ कि आप वहीं आवव। हाँ। आप मन जोहार छत्तीसगढ़ पार्टी काबर बनाए हो? हाँ। है ना? हाँ। मैं अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया जनता मिल के भूपेश दाऊ ला कहाँ बैठा रहेन? मुख्यमंत्री के गद्दी में। हाँ। अउ ओकर बाद कोन ला बैठा रहेन? विष्णुदेव साय ला। हमन ला जरूरत काबर पड़िस, ये आप अपन प्रश्न में बता डरे। गलत बोलत हूँ? बिल्कुल सही। आप बता देव कि हमन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला एक राजनीतिक दल बनाए के काबर जरूरत पड़िस? जो हमन तो किरिया खाए रहेन कि हमन राजनीतिक दल नहीं बनावन। ये जो भैया वीडियो है, जेमा आप मन मुख्यमंत्री ला कुटबो करके कहत, एकर बारे में आप मन का कहना चाहो? देखो, बात मोर पुरखा के आथे, बात मोर बाप के आथे। जेन बात ला मैं अभी कहे हूँ कि भाई मोर बाप के साथ में अपमान होही, फिर तो गर्दन कट जाना मंजूर है, लेकिन बाप के अपमान सहना मंजूर नहीं है, पुरखा देवता के अपमान सहना मंजूर नहीं है। और वो जेन चलिस वो नोट सीट हा नगर निगम में या मुख्यमंत्री ला का है, आभास नहीं, या कोई भी मंत्री ला नहीं मालूम। जब वो छत्तीसगढ़िया बेटा है, छत्तीसगढ़िया बेटा है, तो ओला तो पेपर में छपन नहीं देना रहिस मुख्यमंत्री गद्दी में। वो चाहे तो चुटकी बजा के कोई भी काम ला कर सकत है। ओकर हाथ में हमन छत्तीसगढ़िया मन मिल के ये पावर ला धराए हन। लेकिन आज भी हमन दुखी हन, आज भी हमन ला आंदोलन करे ल पड़थे। तब अंतस ह इतना पिरा गे, इतना पिरा गे, वो टाइम मैं अपन आपा में नहीं रहे, मोर मुड़ी में देवता खेलत रहिस, मोर मुड़ी में बूढ़ा देव खेलत रहिस। मैं जब बोले हूँ ना कि मैं मुख्यमंत्री ल कूट दूँ, मैं अपन आपा में नहीं रहे हूँ। जैसे देवता चढ़थे, देवता चढ़थे तो कैसे खेलथे देवता? वो नहीं देखय कि कौन है, लइका है, सियान है, कोई ला मोर हाथ लग जाही, चूंदी मुड़ी ले एकदम छरिया के, वैसने देवता खेलत रहिस। अंदर में बहुत जोरदार आगी लगे रहिस। ओकर बर मोला फांसी में भी चढ़ा दे तो कोई गम नहीं। चढ़ा दे ये सरकार, जेल में डाल दे, काय करही जी? जेलेच में डारही, फांसी तो चढ़ाही। जब मोर पुरखा मन अपन भुइयां के लड़ाई लड़त लड़त, अपन मनखे के लड़ाई लड़त लड़त, अपन संस्कृति सभ्यता के लड़ाई लड़त लड़त, यहाँ तक मोर हाथ में लाके जब छोड़िस, आज मैं सुजोर हो गया हूँ, आज बोले के लायक हूँ, आज सोचे के लायक हूँ, तब फिर मैं काबर नहीं बोलूँ? अगर एकर बाद भी नहीं बोलत हूँ, तो फिर मैं दोगला हूँ। अब आप समझ जाओ। भैया, ये जो वीडियो अभी अउ दिखात हूँ, काबर मैं स्क्रॉल करत रहे हूँ, तो वीडियो में दिखत हे, अमित भैया बोलत हे कि जैसे आपके क्रांति सेना के स्थापना के समय में कई सियान मन बोलत रहा है कि बहुत मुश्किल है, छत्तीसगढ़िया मन ला एक छत के नीचे नहीं ला सको। तो कतका स्ट्रगल, कतका संघर्ष के बाद में आज आप यहाँ हो, वो भी सफलता के साथ। छत्तीसगढ़िया मन ला तराजू में तौलना बहुत कठिन काम है, ऐसे कही रहे हमर सियान मन जेन किहिस ना, तुमन ये जेन बुता ल करत हो बाबू हो, ये छोटे मोटे बुता नहीं है, बहुत अच्छा अच्छा मन नहीं तो अच्छा अच्छा मन निकल गए, तुमन नहीं कर सकव। छत्तीसगढ़िया मन ला एक करना मतलब मेचका ला तराजू में तौलना है, ऐसे कहे रहिस हे, है ना, ये लाइन रहिस। तो हमन उही पुरखा मन जेन मन करके गे हे, जेन मन बता के गे हे, जेन पुरखा मन लड़ाई लड़े, ओकर मन से सीखेन अउ आपस में चर्चा करेन अउ बैठ के बात करन। तो कभी बुरा नहीं मानन जब मोर बात ला नहीं माने, या अमित बघेल कभी बुरा नहीं माने कि मोर बात ला मानत नहीं हो। हमन किरिया खाएन, मरत ले छत्तीसगढ़ महतारी बर बूता करबोन। हमन बैठ के तय करन, अपन इतिहास में जावन। गुरु बालक दास जी ह काय करे रिहिस, हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह जी ह काय करे रिहिस, ये प्रदेश बर, ये माटी बर, यहाँ के लोगन बर, ये देश के मनखे मन बर। हमर गुंडाधुर काय करे रहिस, है ना? हमर गेंदलाल, गेंद सिंह, वो काय करे रहिस? डॉक्टर खूबचंद बघेल काय करिस? कइसे लड़ाई लड़िस? कइसे सामंतवाद के खिलाफ में लड़ाई लड़िस? कइसे परसराम यदु लड़ाई लड़िस? कइसे चंदूलाल चंद्राकर अपन कलम के ताकत देखइस? कइसे संत माता राजिम दाई ह अपन सेवा दिस, है ना? कइसे पंडित सुंदरलाल शर्मा अपन काम करिस, जेकर पाय के गांधी जी ह पंडित सुंदरलाल शर्मा ला अपन गुरु माने हे, है ना? कइसे हमर जेन भी पुरखा हे, है ना, ठाकुर प्यारेलाल सिंह, वो एक हिसाब से दानवीर रहिस हे, है ना? बैरिस्टर छेदीलाल, ये मन से हमन प्रेरणा लेन। इही मन हमन ला सिखाए हे, थकना नहीं है, रुकना नहीं है, निरंतरता जरूरी है। निरंतर रहो, चाहे कोई भी बाधा आए, वो बाधा ल पार करो, फेर रेंगो। तो लगातार ओकर मन के प्रेरणा, ओकर मन के देखाए रद्दा, एमे रेंगत गेन, आपस में चर्चा करेन, आपस में समन्वय बनाएन। जेन मन ला हमर बात पसंद नहीं आइस, वो मन हमन ला छोड़ के शिफ्ट हो गए। लेकिन जब बड़े टास्क चाहिए रहिथे, हमन मिशन के सेनानी अन, मिशन में निकले हन, तो बहुत सारा घटना घटही, कई झन ला हमर बात पसंद नहीं आही। हमन दूरदृष्टि बना के चलत हन, हमन ये सोच के चलत हन कि अगर आज मैं ये जगह रिसा जाहूँ, है ना, चूँकि मोर बात ला मानिस नहीं, मोर भरे सभा में अपमान कर दिस, चार झन के बीच में मोला ऐसे बोल दिस, या मोर कभी अहमियत नहीं दे, या मोर ओकर से बहस हो गे। अमित बघेल से बहस हो जाथे, यशवंत वर्मा से बहस हो जाथे, भूषण साहू जी से बहस हो जाथे, होथे। बहस होए के बाद फिर हमन गोठियाथन, नहीं यार, फिर समझथन कोन जगह कोन गलत हे, समन्वय बना के। देवेंद्र नेताम से बहस हो जाथे, होथे। ओकर बाद फिर हमन ओला रिपेयर करके फिर आगे बढ़थन। काबर ये जगह रुकना हमर किरिया म नहीं है, जेन किरिया ल खाएन कि हमन ला वहाँ तक पहुँचना है। कई छत्तीसगढ़िया मन ये चीज़ ला नहीं जानत हे कि जो आप बोले भी हो अभी, अभी जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक ढान चलत हे, वो आपके और अमित भैया के नेतृत्व में और भी भाई मन हवे, लेकिन जो दूसरा गुट है, गुलाम राम सिंह ठाकुर, राम गुलाम सिंह राम गुलाम सिंह ठाकुर। जी, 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 जी। ओकर भी बहुत अभी सामने आथे, वो कहीं भी जो है विरोध प्रदर्शन में सामने आके वो दिखाथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना, ये का चीज़ है भैया? देखो, अब ये तो आम लोगन के ऊपर में मैं छोड़त हूँ। कौन काम करत हे, कैसे काम करत हे, देखो, समझो, बुद्धि लगाओ, है ना? ये आम जनता के ऊपर में, मैं काकरो ऊपर में दोषारोपण नहीं करना चाहूँ। मैं कोई ला छेक नहीं सकूँ, चूँकि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला हमन रजिस्ट्रेशन तो कराए नहीं हन, है ना? ये गैर रजिस्टर्ड संस्था है। जब गैर रजिस्टर्ड संस्था है तो हमर नाम ला ले लिस। अब अगर वो मन अच्छा काम करत हे तो अच्छा के बात है, आम छत्तीसगढ़िया मन बर काम करत हे, अच्छा के बात है। तब पहली ये मन जुड़े रहिस का? हाँ, ठाकुर राम गुलाम सिंह हमर साथ में जुड़े रहिस हे, दिलीप मिरी हमर साथ में जुड़े, जिन तमाम ये मन हमर साथ में जुड़े रहिस। ओकर बाद शायद हमर कुछ बात ओमन ला पसंद नहीं आइस, तो अलग हो गया, अपन चलत हे। हमला काकरो से, छत्तीसगढ़िया है ना, छत्तीसगढ़िया मन बर बूता करत हे, करन दो। हमन जेन रद्दा में रेंगत हन, हमन दरअसल में तलवार के धार में रेंगत हन। अगर हमन कहीं करप्ट हो गेन, अगर हमन कहीं बिक गेन, अगर हमन कहीं रुक गेन, हमन कहीं थक गेन, हमन ला थके के भी इजाजत नहीं है। जेन बात ला बोले, गर्दन कटा जही, कोई गम नहीं, कटा जान दो। ये महतारी बर ये जिंदगी कुर्बान कर देन। ये महतारी के, हमर पुरखा देवता के एहसान है हमन ला कि मोर उमर 50 साल हो गे, मोला 50 साल तक के स्वस्थ रखिस, दिमाग से अउ शरीर से। तेकर पाय के आज हम अतना कर लेन, जतना कर लेन, ओकर बर हम ओकर धन्यवाद देथन। अब आगे के जिन जिंदगी है, ये मोर छत्तीसगढ़ महतारी बर है। ये मोर छत्तीसगढ़िया मन बर है। आप मन बता सकत हो का कारण है, जेकर कारण जो है राम गुलाम सिंह ठाकुर ये ओकर मन से पूछना चाहिए, सही मानों में, है ना? भाई, मैं तो अभी भी भाई मन मिलथे, जय जोहार, जोहार छत्तीसगढ़ होथे हमर मन के, आमने सामने आगे जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। मन में कोई ऐसे वो नहीं है, कुंठा नहीं है। ठीक है, अगर तुमन अच्छा काम करत हो, तुमन ला अगर अच्छा लगत है, तुमन ला सोचे ल पड़ही। मैं अपन आप से झूठ नहीं बोल सकूं। अगर मैं कहीं पैसा खाए हूं, है ना, काकरो से मैं पैसा ले हूं, तो मैं दुनिया भर में झूठ बोल दूं, अरे मैं बिल्कुल ईमानदार हूं, मैं काकरो से पैसा नहीं, लेकिन अपन जमीर ला ते काय जवाब देबे? अपन जमीर ला भी तो जवाब दे ल पड़थे। रात के जब सूतबे या मरे के पहली, मरे के पहली मोर दिल में, अंदर में सुकून रही कि मैं हा एकदम निष्पाप होके, निष्पाप होके, या ओला, ओकर शब्द का है, निस्वार्थ। निस्वार्थ होके, है ना, निस्वार्थ होके अपन दाई के सेवा करेंव, अपन छत्तीसगढ़ महतारी के सेवा करेंव, काकरो से चरन्नी, चरन्नी पैसा नहीं लेंव। कोई मोर ऊपर कतनो इल्जाम लगा ले, है ना, कैसे इतना बड़ संगठन चलथे? चलथे, हमरे खिसा के पैसा से चलथे, अपन खिसा के पैसा लगाथन। मैं जो धन्यवाद करेंव ना, मोर पुरखा देवता मन मोला इतना स्टेबल कर दिस कि मोर घर चलत हे। मोर बेटी मन, मोर भतीजी, मोर बेटी, मोर बेटा, लइका मन इतना काबिल हो गए कि अगर आज मैं मर भी जाऊं, तो वो मन घर ला चला लेही, अतना काबिल बना दे। मोर ज्वाइंट फैमिली हे, छत्तीसगढ़िया परिवार मन टूट जथे, लेकिन मैं, मोर भाई मिल के रहिथन। अगर मोला कुछ होगे त मोर भाई खड़े, मोर भाई ल कुछ होगे त मैं खड़े हूँ, हम दोनों ल कुछ होगे त मोर लइका मन खड़े। सबल कर देन, सुजोर कर देन। वो मन जैसे देखत हे कि घर के माहौल कैसे, घर के माहौल में मोर बाप और मोर कका मिल के चलावत हे, वैसने वो मन चलाही। तेकर पाए के मैं बोलत हूँ कि अब ये आगे के जिंदगी छत्तीसगढ़ महतारी बर कुर्बान हे, छत्तीसगढ़िया मन बर कुर्बान हे। अभी हमर पॉडकास्ट में भाजपा के नेता गौरीशंकर श्रीवास जी आए रहिस हे। आप मन देखे हो, देखे हो, बहुत वायरल हो हे। ओमे ना वो एक प्रश्न पूछे हे, प्रश्न पूछे हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना जो है बूढ़ा देव बर बहुत सारा कांसा सकला हे। और ओमा मैं अमित बघेल भैया ला फोन लगाए हूँ और दोनों झन के भयंकर फोन में लड़ाई, हॉट टॉक होए रहिस हे। ओमे अमित बघेल जी ला नहीं लगाना रहिस हे ओला फोन। हाँ, नहीं, मैं लगा रहे एक्चुअली। अच्छा, आप लगा रहे हो। हाँ। आप मोला लगाना रहिस। ओके। अमित बघेल जी हा जोहार छत्तीसगढ़ पार्टी के केंद्रीय अध्यक्ष। हाँ। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष हूँ, है ना? चूंकि अभी पद मोर कना है, जवाब आप मोर से मांगते हो, मैं जवाब देते हूँ। वो इल्जाम ये लगावत हे कि अमित बघेल हा 32 टन कुछ के है ना, 33 टन बोला, 32 या 33 टन, जो भी है, 34 टन, जेन भी है, कांसा सकला गे बोले। ये देश के प्रधानमंत्री, ये देश के जनसंख्या ला कतना बताए रहिस? 660 करोड़। कतना है? काय कहि दिस? बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। नहीं। हाँ, जो करो। वो स्लिप ऑफ स्लिप ऑफ टंग है, हाँ। हाँ। तो अमित बघेल जी जेन टाइम बोलिस, ओकर अंदर में काय चलत रहिस, ओला मैं नहीं जानव, मैं वो जगह में नहीं रहे हूँ। चूंकि कांसा के अंबार लगे रहिस, चार झन के बीच में चर्चा होवत रहिस, कतना होही, कोई 20 टन, कोई 40 टन, कोई 50 टन, 100 टन तक वो बोल दे रहिस कोई झन, है ना, अतना म बन जाही ऐसे। ये बात होए रहिस हे। हो सकत हे वो भोरहा में या मैं खुद बोले रहूँ, नहीं भैया, 5-6 टन से ज़्यादा नहीं होही, ये मैं बोले रहे हूँ। काबर बोले रहे हूँ? मैं एकर पहली जेन बिजनेस व्यापार करत रहे हूँ, छड़ के व्यापार करत रहे हूँ, छड़ बेचाऊँ, रेती, ईंटा गिट्टी, सीमेंट बेचाऊँ, तो मोर यादव ट्रेडर्स एंड स्टील के नाम से दुकान रहिस। तो मोला अंदाजा रहिस हे, अंदाजा कैसे कि वजन। गुंडी ल उठा के देखन, फोकला, है ना, दिखथे बड़े जान। ओकर बाद अगर ये प्रश्न आप मोर से पूछते हो ना, तो मैं ओला बहुत शानदार शांति से जवाब देते हूँ। भाई, हमर मन के एक तो पहली बात, गौरी शंकर श्रीवास ना, गौरी शंकर जी ला मैं बहुत बढ़िया, मैं एक दो बार मिले हूँ। बढ़िया प्रवक्ता है, बढ़िया बोलथे, कद काठी है, छत्तीसगढ़िया लगथे कि कुछ ऐसे टाइप के। मैं ओला बहुत बढ़िया समझत रहेंव, लेकिन वो दिन ओकर बुद्धि के पूरा पंक्चर देखेंव मैं कि बुद्धि से कितना आदमी यार फकीर है। हैं भाई, पहली तैं पता तो कर ले यार, काय है। हो सकत है अमित बघेल 3.5 कुंटल बोलना चाहत हे, टन निकल गे, है ना। दूसरा चीज, तैं वो पहली वो कार्यक्रम ला देखते, जब कार्यक्रम ला तैं देखते ना, तो तोला दिखतिस कांसा गाड़ी में जोरा के आवत हे, है ना। वो कांसा कहीं नहीं रुके हे, डायरेक्ट अपन अपन गंतव्य से कांसा सकेल के सब गाड़ी आवत हे। ओला हमन कहाँ रुकवाए रहेन? जैसे गुरु घासीदास प्लाजा है, वहाँ रुकवाए रहेन एक गाड़ी ला। एक गाड़ी ला चंद्राकर छात्रावास या बैद भवन यहाँ रुकवाए। ऐसे सबके, जेन अपन अपन क्षेत्र से आवत रहे, तो वो गाड़ी ला रुकवा दे रहेन। ओकर बाद वो गाड़ी मन एक साथ प्रवेश करिस। ओकर पूरा वीडियोग्राफी है, सब टाटा एस गाड़ी रहिस हे। वो टाटा एस गाड़ी में कांसा जोराए रहिस हे। अब मोला एक बात बताओ, 34 टन कांसा, आठ या नौ ठिन, मोर ख्याल से सात या आठ, नौ, ऐसे कुछ अभी भी दिख जाही। वो वीडियो है, काकरो से लुके छुपे नहीं है, है ना। वो एक साथ पंक्तिबद्ध होके ओला परघाएन, ओमे जल ल रुतो के ओकर आरती लेन, ओकर बाद ओला सब गाड़ी ला एक साथ अंदर करेन। आज भी आप वो 18 अप्रैल के वीडियो ला जाके आप देख सकत हो, ओमे पूरा दिखही। अब मोला बताओ, नौ ठिन भी अगर गाड़ी है, नौ ठिन टाटा एस के भार क्षमता कतना है? 1-1.5 टन होही का? 1 टन 300 ग्राम के आसपास है। ये ओवरलोड है ना, ओकर क्षमता जो मान्यता है ओकर, वो मोर ख्याल से 700-800 क्विंटल के है, टन के नहीं है। 1 टन में 1000 किलो होथे, है ना। 1300 किलो के आसपास के ओकर, मोर ख्याल से भाई, हो सकथे 1.5 टन भी होही। चलो, 1.5 टन मान लेथन। अब नौ गाड़ी में अगर 1.5 टन भर के आवत हे, मोटा माटी, हर गाड़ी भरे नहीं रहिस, वो आप ला वीडियो में पूरा दिखही। अब आठ ठिन या नौ ठिन गाड़ी आवत हे, ओला उलद के उही मन देख लेत, उही ल देख लेतिस हमर गौरी शंकर भाई ह, ओला उलद के रखेन, वो ये प्रश्न नहीं करतिस। वो पूरा दुनिया देखे, वहाँ लगभग 1.5-2 लाख आदमी रहिथे, दो चार पाँच 10 झन के बीच के बात नहीं है। ओतना गाड़ी चल के आए हे, ओकर कांसा ला हमी मन उतारेन अउ मढ़ाएन। अब नौ गाड़ी या आठ गाड़ी में 1.5 टन मान लो, कतना होथे, इंटू कर लो, आठ गाड़ी या नौ गाड़ी के। 12-13 टन, 13.5 टन। है ना? 12-13 टन, 12.5 टन के आसपास देखावत हे, है ना? भाई, बोले में, समझे में गलती हो सकत हे, मनखे हन हमू मन। गलती बूता करइया से ही होथे। नरेंद्र मोदी जी अगर 660 करोड़ जनता बोल दिस, तो वो मनखे, ओला हमन कहीं हाईलाइट नहीं करेन, है ना? तो मेरे भाई, आपके चैनल, ये ब्रॉडकास्ट के माध्यम से गौरी शंकर अग्रवाल जी, सॉरी, गौरी शंकर श्रीवास जी से मैं कहना चाहता हूँ, पहली पूरा अध्ययन कर लो, आप ला बहुत लंबा पारी खेलना है। ऐसे कुछ भी इल्जाम लगाहू, वो इतना बड़ संगठन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, बहुत बड़े संगठन आज दिखत हे लोगन ला, लोगन ला विश्वास हे हमर ऊपर में। अभी मैं फोन करूँ ना कि भैया, फलाना आयोजन बर, फलाना काम बर मोला 10,000 दे, तो कोई भी हाँ अजय भाई करके दे दिही, इतना विश्वास करथे लोगन। 10,000, 15,000 काकरो से मांगन नहीं है इसे। जब जरूरत पड़थे तो, अउ बताना अजय भाई कतना लगही, कई झन जेब में, तुमन लाओ नहीं यार कहिके जेब में डालथे। मैं आप ला एक किस्सा बतावत हूँ। जब भूपेश बघेल जी के वही भुइयां ला बेचे वाला बात होइस, सरकारी भुइयां ला बेचे वाला बात होइस, हम पुतला जलावत रहेन। एक झन पुलिस वाला मोर कन आइस, मैं वो टाइम प्रदेश के उपाध्यक्ष रहेंव। बोलिस, "सुन ना भाई, आप पद में हो का?" मैं बोले, "हाँ, प्रदेश उपाध्यक्ष हूँ।" तो वो पुलिस वाला हा बोलिस, "भाई, बहुत अच्छा काम करत हो यार, हमन कुछ तुम्हर मन के मदद नहीं कर सकन, सामान्य मैं सिपाही हूँ, ड्यूटी लगे हे, बहुत शानदार काम करत हच, ये 500 रुपया ल रख" कहिके मोर खीसा म डाल दिस। अब बताओ, जब इतना हमर मन के ऊपर में विश्वास करत हे, जनता ह, अउ आपके ब्रॉडकास्ट के माध्यम से जाना चाहिए ये बात। ये वीडियो आज भी माढ़े, कतना गाड़ी आए रहिस, सब गाड़ी एक साथ आए रहिस, परघा के ओला लाने रहेन, है ना? ये हिल गे का? नहीं, नहीं, कोई दिक्कत। परघा के ओला लाने रहेन, अउ सबके आँखी के आगू में अब अगर आठ गाड़ी या नौ गाड़ी या सात गाड़ी, जो भी, मोर सुरता म नहीं है, है ना, लेकिन ओकर ले ज़्यादा नहीं है, कम भी नहीं है, पाँच गाड़ी भी नहीं है तो 12 गाड़ी भी नहीं है, वो आप ला वीडियो में देखे ल मिल जाही। अउ मैं ये पाए के दावा के साथ बोलत हूँ, काबर जब वो कांसा ल जोर के लेगेन, तब आठ गाड़ी में लेगे रहेन, तो स्वाभाविक है आठे गाड़ी में आए होही या नौ गाड़ी में आए होही, कुछ में कम आए रहिस, कुछ में ज़्यादा आए रहिस। जब हम लेगेन तो भर भर के लेगेन, कोई ऑटो खाली मत रहय, टाटा एस। तब तो मोर कॉन्फिडेंस है ये कि ओकर ले ज़्यादा नहीं। आज वीडियो आप निकाल के देख लो या आप अपन जनता ल दिखा दो, मैं डेट बतावत हूँ, वो डेट के वीडियो फुटेज निकाल के दिखा दो, कतना गाड़ी आए रहिस अउ ओतना गाड़ी में कतना कांसा हो सकत है। अगर अमित बघेल जी गलत बोल दिस, अगर अमित बघेल जी से कोई दिक्कत हो गे, बोले में 34 टन या 32 टन हो गे, तो वो भी तो एक प्रमाण है। एक एक कांसा ला, एक एक कांसा ला बहुत हिफाजत से रखे गे। रोहित भाई, मैं बता देना चाहत हूँ, हमर मन कना पैसा नहीं है, हम तो कल बना देना चाहत वो मूर्ति ला। हमर मन के श्रद्धा के केंद्र है बूढ़ा देव। अभी हमन ला एक दो झन छत्तीसगढ़िया व्यापारी भाई मन मिले, जेन बोले कि तुम्हर सहयोग करबो न, चलो चलो काम करो, उही तोर ब्रॉडकास्ट के माध्यम से। तो कहीं ना कहीं ये प्रकृति देव के एक ठिन कारण भी हो सकत है कि ओकर मुंह से बोलवा दिस। अउ एक झन, दो झन हमर पास में आके बोलिस, "चलो, चलो, काम चालू करो।" तो ओकर काम चालू करे के पहली, चूंकि देवता धामी काम है, हमन परमिशन बर पहली भी लगाए रहेन, अभी फिर से देहन परमिशन बर। परमिशन दे देथे तब ठीक, नहीं दिही तो एक घांव जाबोन, हमर प्रदेश के मुखिया मुख्यमंत्री तीरन जाके ओकर से निवेदन करबोन कि हम ये जगह में बनावत हन, खबरदार कर देबे, तोर कोई अधिकारी कर्मचारी वहाँ आके हमन ला डिस्टर्ब मत करे। अउ ओकरो से बोलबोन, तहूँ कांसा दान कर गा, छत्तीसगढ़िया लइका। मुख्यमंत्री ला। हाँ, बोलबोन, मांगबोन भाई, छत्तीसगढ़िया लइका होही दिही, है ना, अउ अपन आप ला बूढ़ा देव के औलाद समझत होही तब दिही। कोई बातें नहीं है नहीं तो। जैसे अभी जो मुद्दा चलत है, गौ माता ला राज्य माता बनाए बर। एक हमर भाई है आदेश सोनी, वो अपन उंगली ला काट लिस, छत्तीसगढ़िया सोनी हरे, वो अपन उंगली ला काट लिस, तभो ले आज तक राज्य माता नहीं बनाए। आज जगह जगह सड़क में भी देख सकथन हमन, गौठान में भी देख सकथन कि गौ वंश के का हाल है, का बुरा व्यवस्था में चलत है। अउ कोनो दिन याद नहीं आए, बस एके दिन याद आथे, दिवाली के बाद गोवर्धन पूजा में। गोवर्धन नहीं, गोबरधन पूजा। छत्तीसगढ़ी में जब गोवर्धन नहीं कहन, वहू ला कभी, बहुत लंबा सब्जेक्ट है। जिन विषय में अपन चर्चा करे बर बैठे ना, संस्कृति के बारे में मैं बताहूँ ना रोहित भाई, आपके आँखी चौंधिया जाही। विश्व के सबले धनी परंपरा, धनी संस्कृति अगर कोई है, तो वो मोर इही छत्तीसगढ़ महतारी के। गोबरधन के पूजा करथन, गोबर के पूजा करथन, टीका लगाथन, अउ बोलथन भी गांव शहर में गोवर्धन पूजा किथे, गोवर्धन पूजा। गोवर्धन नहीं, गोबरधन है। काबर गोबरधन है? गोबर से उत्पन्न होने वाला धन, धान, धान के पूजा करथन। गोबर के एक ठिन पुतरा बनाथन, ओमे धान ला खोंचथन। ये कल्चर बहुत रिच कल्चर है यार हमर छत्तीसगढ़ के। कभी अउ होही ना तो सिर्फ छत्तीसगढ़ के कल्चर के बारे में अपन बैठ के चर्चा करबो। 1.5-2 घंटा सिरा जाही, मोर कल्चर नहीं सिराए। इतना धनी है मोर कल्चर। हाँ, नहीं, लोगन मन सुनही भी। तेकर पाए के तो एकर संरक्षण करना चाहत हूँ मैं। तकरे पाए के तो हम मरे बर तैयार हन। ये जो चीज है, ये जाना नहीं चाहिए। ये चीज मोर आगे वाला पीढ़ी ला हस्तांतरित होना चाहिए। हमन छुट्टी मंगथन, पिक्चर देखे बर, घूमे बर जाए बर छुट्टी नहीं मंगन। हरेली के छुट्टी मंगेन तो ये पाए के छुट्टी मंगेन, काबर कि हमर संस्कृति ला हमर आने वाला पीढ़ी देखय। नंदावत रहिस, मीर अली मीर जी के गाना है, "नंदा जाही का रे, नंदा जाही का।" है? तो हमर संस्कृति ला हमर बाद वाला पीढ़ी देखय, काकर पूजा करथन, कैसे पूजा करथन, परसादी में का का चीज चढ़ाथन, गुरहा चीला चढ़ाथन। मोरो चाहत है कि गौ माता ला राजमाता बनाए, लेकिन सिर्फ राजमाता बने से काम नहीं चले। मैं अपन पहली बोले हूँ ना तोला कि जब भूपेश बघेल जी ह नरवा गरवा घुरवा बारी बात करिस त हमन खुश हो गेन। काबर खुश हो गेन? गरवा के भी बात रहिस ओमे। गरवा बर जेन गौठान के कॉन्सेप्ट लानिस, हमन ला अच्छा लगिस कि गरवा ह एती ओती रोड में बैठे रहिथे, ट्रक वाला मन कुचल के चल देथे, हमर गौधन के हानि होथे, गरवा ह मर जाथे। अरे, छत्तीसगढ़ के तो लक्ष्मी हे गाय ह, गरवा ह। अउ लक्ष्मी में हमर तीन लक्ष्मी, पहला लक्ष्मी गौधन, दूसरा लक्ष्मी हमर धान पान, अउ तीसरा लक्ष्मी हमर बेटी, बहू, है ना? त हमर लक्ष्मी ला संरक्षण मिले। मैं आपके ब्रॉडकास्ट के माध्यम से कहना चाहत हूँ ये सरकार ला, करव गा, अउ नहीं करहू तो मैं छत्तीसगढ़िया मन ला कहत हूँ, तुमन जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार ला बनाओ, ओकर बाद बोले के जरूरत नहीं है, ओकर बाद करके देखाबोन। रोहित भाई, मैं तो कहना चाहत हूँ कि जो गोबर है ना, गोबर छेना, गोबर के जेन छेना बनथे, पूरा छत्तीसगढ़ में ये सरकार एक आदेश पारित कर दे कि गोबर के छेना के ही अब दाह संस्कार होही। लकड़ी बिल्कुल बैन कर दे। गोबर के अच्छा मोटा मोटा ओकर वो बनाए, अउ कनिहा में जेन मोटा लकड़ी के जरूरत पड़थे, ओमे अउ भूसा भूसा भर के, जेन भी भूसी निकलथे, अपन फर्नीचर वगैरह बनाथन, त वो भूसा ला भर के अच्छा मजबूत ओला दे, जेला कनिहा में रखन, ताकि कनिहा ह आसानी से भूंजा लेसा सके। अउ पूरा लकड़ी के जगह में छेना के उपयोग किया जाए। अउ वो छेना ला गांव से खरीदे। देख, कल बैन जेन दिन ये दाह संस्कार में हमर काठी कार्यक्रम में हमन लकड़ी जलाथन, लकड़ी ला पूरा बैन कर दे, जंगल बाँचही। पहला, हमर जेन गौधन हे, ओला लोगन अपन घर में जतन के रखही। अरे, 2 रुपया किलो, जेन रेट लकड़ी के आज हे, जतना रुपया क्विंटल चलत होही, मोला नहीं मालूम कतना रुपया क्विंटल चलत हे, उही रेट में छेना ल बेचवा, उही रेट में बेचवा ना जी। देख, 2 रुपया किलो नहीं, ओकर ले ज्यादा महंगी में बिकही। बशर्ते दृढ़ संकल्पित होके गांव में आज भी छेना के इस्तेमाल किए जाथे, लकड़ी नहीं जलाए। तो एला पूरा प्रदेश में, रायपुर शहर में मारवाड़ी शमशान घाट जाओ आप, अगर मारवाड़ी शमशान घाट जाहू, तो आप जब रहू तो दो, तीन, चार शव आ जाथे। आपके पहुँचे के पहिली एक दू ठिन बरत रहिथे, है ना? तो सोचो, एक मारवाड़ी शमशान घाट जेन बने हे बूढ़ा तरिया के बाजू में, वहाँ ये, अउ रायपुर में कतना शमशान घाट हे, तो कितना गोबर लगही? स्वाभाविक हे, मोर गौ माता अगर दूध नहीं दे सकही, तो ओकर गोबर से भी हम ओकर संरक्षण कर सकत हन। ये सरकार ला कहना चाहत हूँ, तुमन तो राजनीति एकरे करत हो, गौ माता के राजनीति करत हो, तुमन तो हिंदुत्व के राजनीति करत हो, अउ दूनों के मरे बिहान हे। गौ माता घलो मरत हे, अउ हिंदू मन तको मरत हे। उठा के देख लो। भैया, एक बात अभी याद आत हे मोला ना, काली पुलिस वाला फोन करे रहिस हे। बात बात में याद आ गे। तो वो बोले, "भैया, आप जो गौ माता के जो गौठान वाले जो हमारे एक और एक सेगमेंट है न्यूज़पेपर के, तो ओमे एक मीडिया में गे हे पब्लिक स्वर में कि गौठान में गौवंश के हत्या स्वरूप के एक बात कह लो, तो वो मोला बोलिस हे, "भैया, आप ला पता है, मैं जहाँ पे ड्यूटी करत हूँ, वहाँ ड्यूटी में अत्तेक गाड़ी आए, गौ तस्कर मन के अत्तेक गाड़ी आए, और छत्तीसगढ़ नंबर 1 बन गे हे। अउ फोन आथे, हमन जब पकड़थन तो फोन आथे, हमर आदमी हे, छोड़ दो।" ये हाल है भैया अभी छत्तीसगढ़ के। गंदा स्थिति है जी, बहुत गंदा स्थिति है। जेकर नाम से तैं सत्ता में बैठ गेस। अब मैं बोलहूँ ना, तो मैं राष्ट्रद्रोही हो जाऊँ, हिंदू विरोधी हो जाऊँ। कई झन तो ओकरे डर के मारे नहीं बोलय, है ना? गाय मन भूख से मर जथे गौठान में। वो काय कहिथे, अच्छा नाम है, जहाँ गाय ला रखथे, देखो, गौशाला? गौशाला तो वो हो गए, गाय जैसे आवारा पशु घूमत रहिथे ना, ओला धर के लेके, अच्छा दिमाग से उतर गए, ठीक है। आही त मैं सुरता आही त बता दूँ। वहाँ कांजी हाउस, कांजी हाउस। है ना? मैं भी वही कांजी हाउस में गरवा हा बिन खाए मर जाथे, गौठान में ओला चारा नहीं मिले, भूख में तड़प तड़प के मर जाथे। सोच तो कतना गंदा स्थिति है। ओकर बाद ये बात ला हर कोई जानत हे। यहाँ से गौ तस्कर मन, बेगुनाह मन मर जही, है ना? जेन मन ओला एक जगह से दूसरा जगह खरीद के लेगत हे। अब हिंदू मन, छत्तीसगढ़िया मन भी ओला एक जगह से दूसरा जगह नहीं ले जा सकय, डर्राथे कहीं गौ तस्कर के मार मत दय। अब भी एक ठिन वीडियो बनाए रहिस हे मोर भाई ह, देवेश। देवेश के एक वीडियो मैं देखे रहे हूँ। एक भाई ला, वो चमड़ा काटे के काम करथे, है ना? देखे हूँ मैं वो वीडियो। ओला धर के कूट दिस, अइसने हिंदू संगठन के मन धर के कूटी दिस। नाक कान में खून लग गे, तो वो बतात रहिस कि वो गरवा के खून लगे, इसे टाइप के। भाई, ओकर कामे वही हरे। जेन गरवा खेत खार में मर जथे, ओकर चमड़ी ल निकाल के, वो ह, ओकर कामे वही हरे। अउ हमन तो पहली, जैसे मोर खेत रहिस, मोर खेत में गरवा मर जाथे, हमन तो ओमन ल खोज के बलान अउ बतावन, ले भाई, वो ओकर चमड़ी, पहली के परंपरा रहय गा, ओकरे पनही बना के दे एक जोड़ी, ओकर कोई पैसा ना ले, ना हमन ला दे। वो गरवा मर जाए, तेकर हमला वो गरवा ला काटे के पैसा नहीं ले, ना हम ओला देवन। वो काय करय, एक जोड़ी पनही बना के ओकर दे दे, ओकर चमड़ा के। ये हमर परंपरा में, ये संस्कृति में। अब ओला मार दिस, अब मार दिस तो गौ संरक्षण करे बर भी जाबे, अउ एकर मन के सही मानों में गैंग हे, एकर मन के गिरोह हे। ये गिरोह से आम आदमी नहीं लड़ सकय, आम आदमी नहीं लड़ सकय। एकर पहली भी जब रमन सिंह जी के सरकार रहिस हे, राजनांदगांव में ट्रक भर के गाय के मुड़ी अउ सींग से युक्त गाय बिल्कुल ताजा मरे, खून बहात रहिस, दो-दो ठिन ट्रक पकड़ाए रहिस हे। इही मन हिंदू के बहुत बड़े समर्थक, इही मन गरवा के बहुत बड़े समर्थक। भाई, गाय अउ हिंदुत्व के नाम में तो सत्ता में चलत हे ना एकर मन के। एमन जेन दिन सत्ता में बैठिस, वो दिन नहीं किहिस हिंदू मुस्लिम, वो दिन नहीं कहिस हिंदू राष्ट्र। आप थोड़ा सा फ्लैशबैक जाके देखो, 2014 के पहली एमन कहय भ्रष्टाचार, 2 करोड़ नौकरी हर साल, 15 लाख। एमन तो ये कहय ना भाई, ये बोलिस, तब मैं खुद दे रहे हूँ, 2014 में नरेंद्र मोदी प्रधानमंत्री बन जाही तो देश के कायाकल्प हो जाही यार, देश अब विश्व गुरु, महूँ मतलब भोरहम रहे हूँ। भैया, एक मामला सामने आथे अभी, सरस्वती नगर में बॉयज हॉस्टल हे। बॉयज हॉस्टल में कुछ युवक मन ह थाना में आके घेराव कर दिस हे अउ कहत रहिस हे कि बजरंग दल वाला मन, कुछ लइका मन ह वहाँ पे सकला गे और चाकू मारे हे, डंडा मारे हे। त कल थाना पूरा घेराव हो गे रहिस भैया। हाँ, सुने तो रहे हूँ मैं, हाँ। हाँ। लेकिन चूंकि पेपर पढ़े के भी बेरा नहीं मिला है, बिहनिया ले निकले हूँ। ये आए रहिस हे, मतलब ध्यान में आए रहिस हे, कोई भाई बताइस कि ऐसे ऐसे घटना हो गे, वो पूरा भीड़ घुसे हे नहीं, गुंडागिरी, बजरंग दल, कैसे देखथो आप मन? समझे ल पड़ही, युवा मन ला समझे ल पड़ही। क्रांति सेना जब करथे ना, तो बहुत हद तक संभाल के हमर रैली में, आंदोलन में, प्रदर्शन में पुलिस वाला के जरूरत नहीं। अगर पुलिस नहीं भी आई तो भी हमन अनुशासित अपन सेनानी मन ला रखथन। कहीं अगर भीड़ कोई उलझ गे तो बात अलग है, लेकिन फिर भी ये नहीं होना चाहिए, है ना भाई? सरकार तुम्हर हे। बजरंग दल मतलब भाजपा, भाजपा मतलब बजरंग दल, है ना? गलत तो नहीं बोलत हूँ? नहीं, नहीं, ठीक बात। जब तुम्हर सरकार हे, लगत हे कि कोई गलत हो गे, तो मारना, चाकू मारना, अरे भाई, काबर, काबर? जैसे आप मन हमर मन के ऊपर में इल्जाम लगात हो कि बिहारी मन, गुजराती मन, पंजाबी मन या मारवाड़ी मन, ये मन छत्तीसगढ़ में रहिथो, तो तुमन एकर मन के, एक बात मोला बताओ, आप पूरा रिकॉर्ड ला उठा के देख लो, छत्तीसगढ़िया 10 साल के हमर लंबा सफर हे। एक भी कमजोर, जेन ठेला में साग भाजी बेचत हे या कोई गुपचुप के ठेला लगात हे, ओमन ला हमन कभी परेशान नहीं करन। हाँ, अभी एक घटना होय रहिस मॉल में, वो हमर बहिनी मन के साथ में बदतमीजी कर दिस, तेकर पाय के भाई मन उलझ गे। वो तो अगर छत्तीसगढ़िया भी रहितिस ना, तो ओकरो साथ में मतलब बहस होतिस, तो जेन होय रहिस वो होतिस। अब बहिनी महतारी, अरे कोनो आन प्रदेश के गुजराती या सिंधी या पंजाबी या कोई भी हमर भारत देश के या विदेश के भी महिला के साथ, बेटी के साथ में अगर कोई छत्तीसगढ़िया भी अगर कोई बदमाशी करतिस, बदतमीजी करतिस, तो वहू ला चमकाए जातिस, वहू ला पाठ पढ़ाए जातिस, वहू ला सिखाए जातिस, अरे तमीज से रह। छत्तीसगढ़िया अगर कोनो गुजराती लड़की ला या मारवाड़ी लड़की के साथ में भी बदतमीजी करतिस, तो हमन अगर देख लेतेन आँखी से, तो बिल्कुल ओकर क्लास लेतेन, उही क्लास लेन। बेवजह के का कोई गरीब आदमी ला या कोई रोजी रोजगार करत हे, कोई व्यापार करत हे, कोई व्यवसाय करत हे, बिल्कुल नहीं, कभी नहीं छेड़न। एक भी आप मुद्दा मोला उठा के दे दो, मैं अपन ओला गलती माने बर तैयार रहूँ। वीर बलिदानी गुरु बालक दास जी के मूवी आइस हे अभी, हाँ, हाँ। नवा मूवी छत्तीसगढ़ी में, त जो ओकर हीरो हे, ओम त्रिपाठी, वो हमर पॉडकास्ट में आय रहिस हे। अच्छा। अउ वो बोलिस हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला जरूर ये मूवी ल देखना चाहिए, काबर ओकर मन के आदमी मन बहुत हवय, अउ ओकर सपोर्ट भी बहुत हे, समर्थन भी बहुत हे। अगर मूवी देखे बर आही, त मोला अच्छा लगही, हमर टीम ला अच्छा लगही। मोर ख्याल से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कोनो लइका अइसे नहीं होही, मोला छोड़ के भाई। मैं तो नहीं देख पाया हूँ वो मूवी ला। अधिकतर 75%, 80% लइका मन देखे। कोई कभी जाके, कोई कभी जाके। कारण एक अउ हे भैया। हाँ। कारण एक अउ हे कि वो मूवी ला ना अभी बीच में पर्दा में उतार दे रहिस हे। अच्छा। हाँ। अच्छा, एकर पाय के वो निवेदन करत रहिस हे ओम त्रिपाठी जी हा कि क्रांति सेना जो है वो सामने आए। हालांकि बहुत जल्दी पॉडकास्ट में जैसे वो बोलिस तो बहुत वायरल होइस वीडियो हा। अउ 2 दिन के भीतर, हाँ, 2 दिन के भीतर ही वापस मूवी ला, मतलब कंटारा मूवी जो आय रहिस हे, हाँ, ओला वापस हटा के फिर एला नया मूवी लगा दिस, फिर हटा के फिर लगाइस। हाँ, फिर हटा के फिर लगाइस। अच्छा, तो तेकर पाय के वो निवेदन करत रहिस हे एक बार क्रांति सेना आए। मोर जिला अध्यक्ष जी, है ना, गोपी साहू जी, वो बताइस कि भैया मैं देख के आया हूँ। और पुष्पेंद्र वर्मा जी, वहू बताइस कि महू देख के आया हूँ। सब झन देखे। एकर पहली एक अउ पिक्चर लगे रहिस हे, जेला हमर टीम पूरा गइस, वो बलाए रहिस शायद। तो टाइम चूंकि देखो, रोहित भाई, बेरा नहीं रहा है हमर मन कना, खाए के बेरा नहीं रहा है जी। बिहिनिया ल निकलथन, मोरो अभी छोटे मोटे काम चलथे, मैं बिहिनिया बिहिनिया अपन काम ला, जेन मोर घर बनाए के काम है, है ना, महू बिल्डर के छोटे से काम करथंव, वो काम ला मैं बिहिनिया बिहिनिया निपटा के, लेबर लगा के मैं आके फिर तैयार होके जल्दी से ये सब काम में निकल जाथंव। हमर मन कना बेरा नहीं रहा है। एकर पहली एक ठिन अउ पिक्चर रहिस, तेन ला, जेन में वो ओड़िया हा बदतमीजी करिस हमर बहिनी, सब झन देखे बर गे रहिस। पिक्चर के नाम मोला काय रहिस सुरता नहीं आथे। ये सब बहुत ज्यादा मैं भी ज्यादा उतना नहीं देखा। पिक्चर नहीं देखन, टाइमे नहीं मिला है। तो वो पिक्चर ला देखे गए, वो बलाए रहिस हे। मैं वहू पिक्चर ला जाके नहीं देख पाया। वो टाइम मैं जेल में रहेंव, है ना, छत्तीसगढ़ियावाद के बूता करत मैं जेल में रहेंव, मैं नहीं देख पाया वो पिक्चर ला। अभी बालक दास ला मोर मन रहिस हे, मोर अमित भैया से बात भी होए रहिस कि भैया जाके एक बार देख लेबोन। हमर यशवंत भैया भी बोलिस देखना चाहिए, तो नहीं देख पाएन, कोई कारण होथे, टाइम नहीं मिला है। लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन देखे, छत्तीसगढ़िया मन देखे वो पिक्चर ला, है ना। तो अगर हमला बतातिस ऐसे ऐसे बात है या बोलतिस कि भैया आप मन टाइम निकाल के आओ, तो बिल्कुल जातेन। ओकर बर फिर अलग से डायरी मेंटेन करे ल पड़थे। अब बहुत छोटेच आदमी हन गा, लेकिन फिर भी व्यस्तता इतना हो गए है कि अब डायरी मेंटेन करे ल पड़थे। डायरी में लिखे रहिथे 10 दिन, 12 दिन, 15 दिन के, ओकर बाद बेरा निकाल के चल ठीक है, ये दिन ये टाइम है, ये वाला काम ला अपन शाम के कर लेबो, ये बैठक है शाम के शिफ्ट कर लो। मंझनिया जाके देख लेबो, या शाम के बैठक ला मंझनिया कर लो, ऐसे करके हमन टाइम निकाल के जाथन। छत्तीसगढ़ में जो अभी चलत हे मुद्दा दारू भट्टी। अब दारू भट्टी कोई लइका मन ह जाए 16 साल के नीचे, तो ओकर से कार्ड नहीं मांगे, आधार कार्ड नहीं मांगे, लेकिन किसान मन मूलभूत चीज ले बर भी जाही, तो ओकर मन से दुनिया भर के कार्ड मांगथे। बहुत बहुत शानदार, तैं हा बात ला, मतलब एकदम पिन ला ना सही जगह में लगाए हच। अभी वाकई में ये प्रदेश में शराब हा छत्तीसगढ़िया युवा मन ला बर्बाद करत हे। रोहित भाई, थोड़ा सा टाइम लूहूँ, वाकई में बहुत लंबा हो गया हमर मन के ब्रॉडकास्ट हा, लेकिन मैं बताना चाहत हूँ, एक भाई मोर से मिलिस, वो भाई हा बोलिस कि भैया, मैं बोले हूँ, "कइसे यार मंझनिया हे अउ तें हा ममहात हस तें हा?" बोले, "भैया, कइसे करंव गा? लेकिन भैया, मैं बताऊँ, दारू भट्टी बंद हो जाही ना, तब नहीं पियंव।" कइसे? अरे, कोरोना काल में बंद रहिस भैया, 3-4 महीना तक के मोर दारू नहीं मिलिस, नहीं पिए रहे हूँ। बढ़िया हो गे रहिस। तब मैं बोले, "जब 3-4 महीना हो गे, त तें छोड़े का?" "वाह, छोड़ दे रहे हूँ किथे, छोड़ दे रहे हूँ भैया, मैं 20-25 दिन नहीं पिए हूँ दारू भट्टी खुले के बाद भी।" लेकिन फिर वही दोस्त यार मन, "चल ना बे, कुछ नहीं होय, महीना में एक बार पीबे।" त महूँ सोचेंव, "चल ना, महीना में कभी कभार पी लूँ तो आदत नहीं पड़े।" फिर मैं जाके कभी कभार पीहूँ महीना में, अब नहीं पियंव, छूट गइस हे कहिके। त गेंव भैया, वो एक दिन पियेंव अउ सोचेंव कि कभी कभी पीहूँ। लेकिन फिर हफ्ता भर बाद चूंकि फिर मुंह में लग गे, दुकान भट्टी खुल गे, फिर गोड़ उही कति रेंग दिस भैया, फिर पी देंव। फिर लगातार अइसे होइस कि हफ्ता हफ्ता, ओकर बाद फिर अइसे हो गे भैया कि अब रोज पियत हंव। दारू भट्टी बंद हो जाही न भैया, चमचमा के बंद हो जाही भैया। अउ मोर असन कई झन हे जेन पिये ल बंद छोड़ दिही। तब भूपेश बघेल ह तो मैं बोले हूँ यार, वो तो बोले रहिस कि तुम पियो मत तो दारू भट्टी अपने आप बंद हो जाही। बिल्कुल गलत बोलिस भैया, भूपेश बघेल एकदम भड़क गे। वो किरिया खाए रहिस हे, बंद कर देतिस दारू दुकान ला तो हमर मन के जिंदगी ठीक हो जातिस। वो ये बात ला बोलिस, हमन आम जनता से मिलथन। शायद भूपेश बघेल जी ला ये बात बोलइया कोनो नहीं रहिस, तेकर पाय के भूपेश बघेल जी समाज के ऊपर में डाल दे। समाज ला लगाम लगाना चाहिए, लोगन ला अपन दृढ़ संकल्पित होना चाहिए। तुम शराब नहीं पीहू त शराब अपने आप बंद हो जाही। अरे, दारू भट्टी अपने आप बंद हो जाही। लेकिन जब मैं ओकर से मिलेंव तो वाकई मोरो दिमाग के बत्ती जलिस, ये ठीक कहाथे। अउ ये सरकार हा 16 साल के लइका, 15 साल के लइका ला दारू बिना आधार कार्ड के दे देथे। रोहित भाई, मैं बताना चाहत हूँ, जब खातू माटी ले बर सोसाइटी में हमर किसान मन जाथे ना, तो ओकर मन से आधार कार्ड मांगे जाथे। खातू माटी बर आधार कार्ड, जेन हमर पेट से जुड़े हे, वो खातू माटी लेके, ठीक है, कई झन गलत हरकत कर देथे, जीव ल दे देथे, तैं वो स्थिति मत बनन दे कि किसान अपन जीव ल दे, किसान के संग दे, किसान के हितवा बन। नहीं पी, काबर कोई ला मरे के शौक रहिथे का? लेकिन वहां तैं हा आधार कार्ड देखथे, कोई भाई भुला के आ गे आधार कार्ड ले बर, फिर घर जाथे, फिर आधार कार्ड ला धर के लानथे। कई जगह तो अइसे कि मोबाइल के आधार कार्ड दिखाए ल नहीं माने, नहीं नहीं, ओरिजिनल लान के दिखा, ये कंडीशन है। लेकिन ये निकम्मा सरकार 67 ठिन दारू भट्टी खोल दिस। आपके ब्रॉडकास्ट के माध्यम से मैं ये सरकार ला कहना चाहत हूँ, हमर खनिज के पैसा कहाँ जावत हे? इहाँ कोयला हे, इहाँ बॉक्साइट हे, इहाँ लोहा हे, तमाम खनिज हे। एकर पैसा तोला सरकार चलाए बर दारू भट्टी खोले के जरूरत पड़त हे? का हमन मांगे रहेन का आवेदन पत्र देके? प्रति माननीय मुख्यमंत्री जी, छत्तीसगढ़ प्रदेश, विषय दारू भट्टी खोलने बाबत। छत्तीसगढ़िया मन तोला वो दे रहिस का पत्र, आवेदन दे रहिस तोला कि हम लोगों को दारू लेने के लिए जब जाते हैं तो हमारा दारू भट्टी 3 किलोमीटर दूर में है, कृपया मेरे घर के पास में दारू भट्टी खोलने की कृपा करें, ऐसे करके हमन नेवता दे गे रहेन का, आवेदन दे गे रहेन? काबर खोल दिस 67 ठिन दारू भट्टी? घर पहुंच सेवा। हमर लइका मन ला खतम करे के, बर्बाद करे के, छत्तीसगढ़िया मन ला दारू म बोरे के एकर मन के साजिश हे, ताकि दारू म बुड़े रहय, ये प्रदेश ला उद्योगपति मन मनमाने तरीका से लूटत रहय। अभी एक नया कांड होए रोहित भाई, छत्तीसगढ़िया लइका मन ला, युवा मन ला रोजगार मिलत नहीं है। रोजगार देबोन कहिके नेटवर्क कंपनी मन खोले अपन रायपुर में, चार पांच ठिन हे, ओमन युवा मन ला बलाथे, नोनी मन ला बलाथे, जेकर मन के बिहाव नहीं होए, बलाथे, वो बोलथे कि आओ हम रोजगार देंगे, 15 से 20 हजार रुपया तुमको। 80 नोनी मन के साथ जो होइस ना, हैं? 80 नोनी मन के साथ हाँ, जो बाबू, 80 नोनी बाबू मन रहिस हे। अभी ये डूमरतरई में ओकर मन के इंस्टीट्यूट चलत रहिस, जब हम वहाँ, वो नोनी मन आइस तब बताइस कि हमन ला बला लिस अउ एक लड़की फोन करिस, त मैं गेंव, हाँ भाई, रोजगार तो चाहिए, 15-20 हजार रुपया महीना के मिल जाही त फोकट के का? मैं बिल्कुल, मोला बताइस कि तुमको सिस्टम में बैठ के काम करना है और काय बताइस हो, सिस्टम में काम करना है और प्रोडक्ट बेचना है, है ना? तो हमन खुश हो गेन, चल भाई, सिस्टम में बैठ के, मतलब कंप्यूटर सिस्टम में बैठ के जाके काम करबोन, प्रोडक्ट बेचबोन। जब हम गेन त हमला बताइस कि तुमको पहले 4 दिन ट्रेनिंग करना पड़ेगा। ट्रेनिंग में इतना बड़े बड़े सपना दिखाइस, इतना बड़े बड़े सपना दिखाइस कि हमन मोहा गेन। अब ओकर बाद बोलथे कि आपको 50,000 जमा करना पड़ेगा, आपको ये पद मिलेगा, 75,000 जमा करोगे तो ये पद मिलेगा। 1.5 लाख तक के स्लैब है, 50,000 से 1.5 लाख तक के। आप अतना से अतना पैसा तो आपको यहाँ रखेंगे, आप ट्रेनर बन जाओगे और आपको 20,000, 25,000 तनख्वाह मिलेगा। 4 महीना में आपका तनख्वाह छुटा जाएगा, 25,000 मिलेगा, 1 लाख रुपया आपका आ जाएगा, जो आप आज पैसा लगाओगे। लइका मन अपन दाई ददा ल बोल के, जेकर दाई ददा नी दिस, अपन कका ला, अपन दोस्त यार ला, अपन जान पहचान ला कर करके उधारी पैसा मंगा के ओमन ला दिस। अउ ओकर बाद 3 महीना काम कटरिस, 1.5 महीना, 2 महीना, 3 महीना, एक झन तो बताइस, मैं 8 महीना से काम करत हूँ, 8 रुपया नहीं मिले। दार भात नहीं दे, 24 घंटा में एक बार खाय ल देथे, वहू शंकराचार्य आश्रम है, बोलिया जाए कर रद्दा में, वहां जाके खिचड़ी खाथन। लेकिन ओकर मन के माइंड ला इतना जोरदार कैप्चर कर लिस कि वो लइका मन ओकर खिलाफ में नहीं बोलय। 2-4 दिन जब ओकर से अलग रही वो इंस्टीट्यूट से, तब लइका मन ला समझ में आथे, हमन तो नर्क में फंसे रहेन, हमन तो दलदल में रहेन। कहाँ रहेन भैया, बचा लेव भैया। हम जब मिले बर 4 दिन बाद ओकर घर में गेन, घोलंड घोलंड के गोड़ छुइस, फटाका फोड़िस, गांव वाला मन खुश हो गए, तुमन हमर गांव के चार झन नोनी ल बचा लेव कहिके। ये बड़ा गोरख धंधा चलत हे ये प्रदेश में। ये प्रदेश के मुखिया सुते हे का, जेन आपके ब्रॉडकास्ट में आके बैठे रहिथे, काय नाम है? कौन? गौरी शंकर श्रीवास। सुते रहिस का? कांसा चोरी दिखत हे ओला। अरे पहली पता कर ले प्रदेश में चलत का है। बड़का राजनीतिक दल के तैं प्रवक्ता रहेच। का होवत हे ये प्रदेश में? यहाँ के बेरोजगार लइका मन ला लूट के आन आन प्रदेश के, उत्तराखंड के रहिथे जेन अभी जेल में, ओला जेल में डलवाएन रोहित भाई। छत्तीसगढ़िया लइका मन के साथ में बेरोजगार लइका मन के खीसा में हाथ डाल के निकालत हे एमन पैसा ला। कौन बोलही एकर बर? पुलिस कना गेन, पुलिस कप्तान हमर बहुत मदद करिस, लाल उमेंद सिंह जी हा। ओकरे सहयोग लेके हम वो लइका मन ला बचा पाएन। लाल उमेंद सिंह अउ पुलिस वाला मन के कहना है कि भाई वो लइका मन ओकर विरोध नहीं करे, ओकर ब्रेन ला हैक कर लेथे एमन। अउ कोई जब हमर पास शिकायत नहीं करी त हमन कैसे कार्रवाई करबो? हम पूछेन लाइसेंस देखे, कुछ नहीं है एकर मन कना। तो ये स्थिति है। मार्केटिंग कंपनी बर ये मन लेथे, वो करथे नेटवर्क मार्केटिंग, अउ पूरा गोरख धंधा है युवा मन ला, बेरोजगार मन ला फंसाए के। भैया, अभी जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना है, वैसे तो बहुत जगह में आप मन काम करे हो, अभी संगठन के कैसे हालात है, कतका जगह विस्तार हो गए है? संगठन पूरा प्रदेश में है लगभग। जशपुर तक के हमर संगठन है। एती सरगुजा के अंबिकापुर में है, बस्तर में है। हमर संगठन के भाई मन ओती ये गीदम, ओकर बाद दंतेवाड़ा, ओकर बाद सुकमा, बचेली, बचेली, सुकमा, सब जगह एक ना एक झन हे संगठन से जुड़े हुए, फोन वोन कभी कभी करत रहिथे, भानुप्रतापपुर, नारायणपुर, सब जगह हे। लेकिन प्रॉपर जेन काम होथे वो मैदानी क्षेत्र में होवत हे, है ना? विस्तार करत हन, चूंकि यहीं से उबर नहीं पावत हन, इतना दुख पीरा छत्तीसगढ़िया मन के अंदर में हे, उही ल ठीक करत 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 हमर मन के बेरा चल देथे, अपन घर द्वार ला ध्यान नहीं दे पान। चलत हे संगठन विस्तार, अउ हमर मन के ये नहीं है कि संगठन ला विस्तार करके हमन ला राज करना है। हमर जो संगठन विस्तार के कारण है, मुख्य कारण है, वो क्षेत्र के जेन भाई मन, बहिनी मन शोषित हे, पीड़ित हे, ओकर मन के सहयोग किए जा सके। वहू मन हमरे छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हे, ओकर मन के कैसे मदद किया जा सके, ये पाय के हम संगठन विस्तार करना चाहत हन। अउ अब एक बात अउ होए, जब से जोहार छत्तीसगढ़ पार्टी खोलेन कि पार्टी भी दूर दूर तक पहुँचे, तब वहाँ से जीत के आए अउ विधानसभा में हमर प्रतिनिधित्व, हमर भाई मन ला प्रतिनिधित्व मिले, हमर लइका मन विधायक बन के जाए। अउ शराब के मामला, मैं कोई गंगा जल छू के या विरोध करके या गारंटी दे के, मोदी के गारंटी नहीं है यहाँ। आप देखो, हमर काम बोलही। जब आज कुछ नहीं है, तब जेल जावत हन, काम बताही आप ला। वैसे तो प्रमुख आंदोलन में आपके कौन सा ऐसे है, जेन ला आज भी आप मन याद रखत हो कि ओकर माध्यम से बहुत झन ला लाभ मिलिस हवय? सबले प्रमुख माध्यम तो मोर पुरखा देव के रहिस हे। प्रमुख आंदोलन, माध्यम नहीं, प्रमुख आंदोलन पुरखा देव के रहिस हे, जेन बसना में हमर पुरखा देव के मूर्ति ल टोर के कचरा गाड़ी में करके फेंकवा दिस। एक साल चलिस वो आंदोलन। एक साल बाद 10 दिसंबर के हम अपन पुरखा के घोड़ा में सवार, तलवार धरे शहीद वीर नारायण सिंह आज भी कांस के मूर्ति ला वहाँ स्थापित करे में कामयाब होएन। वहाँ से लोगन हमन ला जानना चालू करिस धीरे धीरे। ओकर बाद फिर ये जो कोलर जेन बिस्किट फैक्ट्री। हाँ, कोलर के जेन आंदोलन रहिस, है ना, वो आंदोलन में लोगन जानना चालू करिस, ओमे हमन ला जेल मिलिस। ओकर बाद हसदेव के जंगल के लड़ाई लड़ेन, हसदेव में जाके ओकर बचाव करेन, प्रयास करेन, बचा तो नहीं पाएन। आज भी अनवरत कटत हे। आज भी जब हम जाथन, अभी फिर दौरा हे हमर मन के उही जंगल के, वहाँ एक ठिन पहाड़ी हे, राम कुछ नाम हे, वो पहाड़ी टूटने, नहीं, पहाड़ी के नाम देखो दिमाग से उतरथे, वो पहाड़ी ला काटने वाला हे, वो पहाड़ी ला, जंगल ला काट के ओकर खत्म करने वाला हे वहाँ के कोयला ला, ये सब हे। तो अभी हमर मन के फिर से जाना रहिस हमन ला पिछले महीना के 7 तारीख के, लेकिन मोर जेल प्रवास होए के चलते वो पोस्टपोन हो गए। फिर से अब तिहार के बाद के उधर ओती के हमर मन के टूर हे। अजय भैया, हमर पॉडकास्ट के एक पॉलिसी हवे, जेमा आप मन ला अपील करना है, the PS show podcast show है, ओला मया दे बर, अउ दुलार दे बर, हमन बहुत जल्दी आगे बढ़त हन, ट्रेंडिंग होत हन, त अउ ट्रेंड में आओ, आप मन अपील करो। रोहित भाई के जेन ये ब्रॉडकास्ट के कार्यक्रम हे, मैं आम हमर छत्तीसगढ़िया भाई मन से अउ छत्तीसगढ़िया मन से, बहिनी मन से निवेदन करना चाहत हौं कि भाई के ये ब्रॉडकास्ट ला ज़्यादा से ज़्यादा मया दो, दुलार दो। अउ चूँकि छत्तीसगढ़िया मन के हित में बहुत सारा बात ये सोचथे, छत्तीसगढ़िया हमर असन जेन आम सेनानी अन, हमन ला बला के इहाँ अतना मान सम्मान देथे, इज्जत देथे, मया देथे, तो मैं चाहत हौं कि भाई के चैनल ला सब्सक्राइब करो, ब्रॉडकास्ट ला ज़्यादा से ज़्यादा देखो, बगरावव। अउ मैं ये पाय के, देखो, सीधा बात मैं बतावत हौं, ये पाय के मैं ये अपील करत हौं, काबर कि मैं खुद ये ब्रॉडकास्ट में आए हौं, अउ मोर ब्रॉडकास्ट ला ज़्यादा से ज़्यादा देखो। धन्यवाद। त आप मन देखे हो, बहुत बेबाकी से छत्तीसगढ़ क्रांति सेना के अध्यक्ष, सेनानी मन के, सब्बो सेनानी मन के अध्यक्ष, अजय यादव जी ह बहुत खुल के बात करे हे। आप मन के जतका सवाल हे, परदेसिया मन खास, देखो मैं भी मारवाड़ी हूँ, लेकिन वो परदेसिया जेन ह छत्तीसगढ़ी संस्कृति ला नहीं अपनाना चाहत हे, ओकर बेइज्जती करे बर उतारू हो जाथे, ते मन बहुत अच्छा से देखो ये पॉडकास्ट शो ला, तो हर सवाल के जवाब ये पॉडकास्ट में मिल जाही। तो आप मन अउ कोन इनवाइटी ला यहाँ पॉडकास्ट शो में बुलाना चाहत हो, ओला भी आप मन कमेंट सेक्शन में जरूर करके बताओ। Okay, thank you.